ॐ मुनि शुकदेवाय नमः। ॐ श्री कुलदेवाय नमः। ॐ श्री सतगुरुदेवाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसंतकार्येभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ वायुनंदनाय नमः। शंकर भगवान की, गौरी गणेश भगवान, श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की जय। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ, ओए कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गोरां जी दे बाग देआ। कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गोरां जी दे बाग देआ। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गोरां जी दे बाग देआ। कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गोरां जी दे बाग देआ। हरि बोल। श्री राधे। सारे अपने अपने गुरु महाराज का ध्यान करो, अपने अपने गुरु महाराज की याद करो। उठ कालेआ कावां वे, उठ कालेआ कावां वे। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गोरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गोरां जी दे बाग देआ। हरि बोल। श्री राधे। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। श्री राधे। कोई ना, इस बेड़ी दा मलाह कोई ना। ओ इस बेड़ी दा मलाह कोई ना, इस बेड़ी दा मलाह कोई ना। ओ चरणां च रक्खीं मालका, इस दम दा बसाह कोई ना। ओ चरणां च रक्खीं मालका, इस दम दा बसाह कोई ना। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। ओ कित्थे तैनूं सांभ के रक्खां, साडे खुरां जी दे बाग देआ। ओ कित्थे तैनूं सांभ के रक्खां, साडे खुरां जी दे बाग देआ। हरि बोल श्री राधे। हरि बोल। हरि बोल। श्री राधे। जय हो। हरि बोल। आटा गुन्ननियां गो-गो के, आटा गुन्ननियां गो-गो के। ओ साडे घर आयो गुरु जी, दुख दसनियां रो-रो के। ओ साडे घर आयो गुरु जी, दुख दसनियां रो-रो के। उठ कालेआ कावां वे, उठ कालेआ कावां वे। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। आहो। हरि बोल श्री राधे। हरि बोल। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। राह भुल्लियां नूं पा दित्ता, राह भुल्लियां नूं पा दित्ता, राह भुल्लियां नूं पा दित्ता, राह भुल्लियां नूं पा दित्ता। मैं तेरे विच रब दिखेआ, तैनूं सजदा मैं तां कीता। मैं तेरे विच रब दिसेआ, तैनूं सजदा मैं तां कीता। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रक्खां, साडे खुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रक्खां, साडे खुरां जी दे बाग देआ। हरि बोल। हरि बोल। दिल मेरा रजामंद सोहणेआ, दिल मेरा रजामंद सोहणेआ। जी दुनिया ते सोहणे बड़े, सानूं तूं ही पसंद सोहणेआ। जी दुनिया ते सोहणे बड़े, सानूं तूं ही पसंद सोहणेआ। ओह्दे कालियां कावां वे, ओह्दे कालियां कावां वे। ओ चिट्टी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। ओ चिट्टी आई हारां वाले दी, सारी संगत दा नाम बोले। श्री राधे। हरि बोल। जय हो। हरि बोल। फुल एहो जेहा नहीं खिलना, फुल एहो जेहा नहीं खिलना। मैं लोकां नूं मैं आखदी फिरां, साडे गुरु जेहा नहीं मिलना। मैं लोकां नूं मैं आखदी फिरां, साडे गुरु जेहा नहीं मिलना। सोहणे फुल वे गुलाब जेहा, सोहणे फुल वे गुलाब जेहा। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग जेहा। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग जेहा। बूहे खु'लदे न मंदरां दे, बूहे खु'लदे न मंदरां दे। गुरु जी तुहाडी बाणी सुन के पैंछी रोंदे न जंगलां दे। गुरु जी तुहाडी बाणी सुन के पैंछी रोंदे न जंगलां दे। सोहणे फुल वे गुलाब जेहा, सोहणे फुल वे गुलाब जेहा। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग जेहा। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग जेहा। जय श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय। तो 88,000 ऋषि मुनियों के बीच माँ गंगा की पवित्र वेदी पर बैठे शुकदेव भगवान राजा परीक्षित को कहते हैं, राजन, पोरबंदर दा रौह्ने आह्ला सुदामा ब्राह्मण, जिदी मित्रता भगवान हरि नारायण कृष्ण कन्नै। पोरबंदर दा रौह्ने आह्ला सुदामा जेह्दे मित्तर कोह्दे हे? भगवान हरि दे, भगवान नारायण। भगवान कन्नै रिश्ता बनाओ, कोई रिश्ता बनाई लैओ। भगवान कन्नै बनाए दा रिश्ता तोड़ दिंदा, बाकी सब रिश्ते जेह्ड़े ओह् तोड़ नेईं। मित्तर बनाई लैओ, उसी गुरु बनाई लैओ, उसी भगवान बनाई लैओ, ओह्दे कन्नै कोई रिश्ता बनाई लैओ, बनाओ हरि कन्नै, हरि कन्नै रिश्ता जरूर बनाओ। भगवान श्री हरि ने सुदामा गी अपना मित्र बनाया। पढ़दे पढ़दे मित्राचारी पेई। सुदामा बी उज्जैन पढ़दा हा ते कृष्ण बी उज्जैन पढ़दा। बड़ी सुंदर कथा ऐ। दौनें दी पढ़दे पढ़दे मित्राचारी पेई। स्टूडेंट ते होर बी बड़े, विद्यार्थी ते होर बी बड़े, पर भगवान श्री हरि ने सुदामा गी अपना मित्र की बनाया? सुदामा कोल पैसे बी है नेईं हे, फिर भगवान ने उसी मित्र की बनाया? भगवान हरि गी ना साढ़े पैसे दी जरूरत, ना साढ़ी सुंदरता दी जरूरत। भगवान हरि ओह्दे बंदे जेह्दे बिच कोई क्वालिटी। अस अपने बिच क्वालिटी पैदा नहीं करा दे। अपना जीवन असें इ'यां रक्खे दा, खाना, सौना, खाना, सौना। फिर मनुक्ख बिच ते जानवर बिच फर्क केह् होआ? सुदामा गी भगवान हरि ने मित्र की बनाया कि सुदामा कोल त्याग, इक गुण। सुदामा गी भगवान हरि ने अपना मित्र की बनाया कि सुदामा कोल संतोष, सबर। सुदामा गी भगवान हरि ने अपना मित्र की बनाया कि सुदामा भजनानंदी ही, हरि दा भजन करदा, अपना समां व्यर्थ नहीं गुआंदा। साढ़े थुआड़े आंगर लेखा ओह् अपना समां बर्बाद नहीं करदा। थोड़ी यार, एह् स्कूल दी आवाज ऐ। जां ते ओह्, एह् ठीक ऐ, बस इद्धर इ'यां आवाज थोड़ी। नारायण, नारायण। सुदामा संतोषी ब्राह्मण हा, सुदामा त्यागी ब्राह्मण हा, सुदामा भजनानंदी ब्राह्मण। और सुदामा इक साह भी व्यर्थ नहीं गुआंदा, सुआ मालक दे भजन। ऐसा जीवन साढ़ा होना चाहिए। फिर हरि असें भी अपना मित्र बनाया, पक्का। ओह्दे घर भेदभाव नहीं, ओह्दे घर नहीं है भेदभाव। उन्न आखे दा ऐ कि मेरा उ'ऐ रिश्तेदार ऐ, मेरा उ'ऐ संबंधी ऐ, मेरा उ'ऐ अपना जिस कोल भक्ति ऐ। आखे दा नहीं ऐ? कह रघुपति सुनि बाभन बाता, मान्यो एक भगति कर नाता। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम। जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। राम ही केवल प्रेम प्यारा, ते जा नहीं ले कोई जाननहारा। श्री राम जय राम, जय जय राम। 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 निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न पावा। श्री राम जय राम, जय जय राम। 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 शंकर भगवान की जय। देखो, सुदामा भजनानंदी भजन करदा हा। जेह्ड़ा भजनानंदी इंसान होंदा ना, ओह् भड़कदा नेईं। पक्की गल्ल। भड़कदा कौन ऐ? जेह्ड़ा भजन नेईं करदा, ओह् पक्का भड़कना, 100% भड़कना। कुछ लोक आखदे, "महाराज जी, साढ़ा मन कथा विच नहीं लगदा, साढ़ा मन पूजा पाठ च नहीं लगदा, भड़कदा रौंह्दा।" अजें पाप बड़े न अंदर, तां मन भड़का दा। पाप बंदे दे मन गी भड़कांदे। सुदामा भी इक्का गुरु कोल पढ़दे हे ते कृष्ण भी उस्सा गुरु कोल पढ़दे हे। उज्जैन दे विच इक संदीपनी ऋषि होए, बड़े अच्छे विद्वान ब्राह्मण हन। संदीपनी ऋषि ने अपने गुरु दी सेवा बड़ी की। मैं पैह्ले तुसें सनाया कि गुरु दी सेवा करने आह्ले गी 100% रब मिलदा ऐ, 100%। गीता विच भगवान कृष्ण ने आखे दा, खोलियै दिक्खी लैओ, थुआड़े घरें पेई दी होनी गीता। गर्भ गीता च भगवान ने आखे दा, "हे अर्जुन, जो गुरु का भक्त है सो मेरा भक्त है, जो गुरु का सेवक है वो मेरा सेवक है, जो गुरु से बेमुख प्राणी है, वो एड्डा पापी है, सत्त ग्रां फूकने कन्नै जिन्ना पाप लगदा है, इन्ना उस मनुक्ख गी पाप लगदा है, जेह्ड़ा गुरु कन्नै चलाकियां करदा।" महाराज जी, एह् बी गर्भ गीता च लिखे दा, थुआड़े घरें गीता पेई दी ऐ, में कोरों कक्ख नहीं सना दा, में गीता परा सना दा। भगवान ने आखे दा, "अर्जुन, कुक्कर, सुक्कर, गंधर्व, काक और सर्प, ये तो नीच योनियां हैं, खोटी योनियां हैं, इनसे भी वो मनुख खोटा है जेड़ा संसार दे विच बेगुरा फिरा, भजन नहीं करदा मालक। इंदे कोलों नीच आ।" कुक्कर मैंने कुत्ता, शुक्र मैंने सूर, काक, कां, गंधर्व, गधा, सर्प, ये तो नीच योनियां हैं, इनसे वो मनुख नीच है जो भगवान का भजन नहीं करता। ओह्दा केह् बनग महाराज? संदीपनी ऋषि जेह्ड़े भगवान कृष्ण दे गुरु हन, उ'नें अपने गुरु दी बड़ी सेवा कीती दी। उंदी सेवा पर उंदे गुरु खुश होए, आखन लगे, "बच्चू, वरदान मंग।" आखन लगा, "गुरु जी, जे तुस मेरी सेवा पर खुश हो ते मिगी एह् वरदान देओ, परब्रह्मा परमात्मा मेरा चेला होए ते में ओह्दा गुरु होवां।" रिश्ता बनाओ कोई भगवान कन्नै, जेह्ड़ा मर्जी बनाई लैओ, चाहे भगवान दे गुरु गै बनी जाओ, चाहे भगवान दे चेले बनी जाओ, बनो कुछ ते कुछ। बेकार निं र'वो, बेकार बंदे दा जन्म मरण मुकदा गै नेईं। राम नाम सत्य है। तुस दिक्खी लैओ, जिसलै कोई मरदा, ओह्दे पिच्छे जेह्ड़े 100-200 बंदे जा दे होंदे, केह् आखा दे होंदे? "राम नाम सत्य है, राम नाम सत्य है।" कोई नहीं आखदा कि तेरी दुकान सच है, तेरा परिवार सच है, तेरा कारोबार सच है। आखदा कोई? कोई नहीं। उसलै इ'यै आखदे, "राम नाम सत्य, हरि नाम सत्य।" ते जे हरि नाम सत्य है, ते फिर तू कैह्ली परहेज करा? की नहीं ओह्दे चरणें लगदा तू? बड़ा की देर ला दा? कुसी बलगा ना तू? कैह्ली एह् गल्ल आखा ना कि बुड्ढे होए ते राम जपङन, कम्म मुक्की जाग ते राम जपङन? एह् कम्म कदें तेरी 1000 साल उम्र होई जाए तां बी निं मुक्कने। अज्ज धोड़ी कोई इ'नें कम्में गी मकाइयै ना गेआ ते ना कोई जान लगा। कम्म करदे करदे हरि दा भजन करो। कम्म करदे हरि दा भजन करगे ओ ते कम्म बी सुआदले बनी जाग। हरि दा भजन नहीं करगे तो कम्म बी थुआड़े लेई स्यापे बनी जाग। पक्की गल्ल ही है, जेह्ड़ा जी हरि दा भजन नहीं करदा, ओह्दे लेई कम्म बी स्यापे बनी जंदे। जेह्ड़ा हरि भजन करदा, ओह्दे लेई मुश्कल कोलू मुश्कल कम्म बी बड़ा आसान जेहा बनी जंदा। संदीपनी ऋषि ने आखेआ, "गुरुदेव, जे मेरे पर खुश हो ते मिगी वरदान देओ कि परब्रह्म परमात्मा मेरा चेला बने ते मैं ओह्दा गुरु बनां।" उन्नै आखेआ, "जा बेटा, 28वें युग विच जिसलै कृष्ण दा अवतार होग, ओह् तेरा चेला होग ते तू ओह्दा गुरु होग।" एह् गुरु किरपा महाराज। अजें लोक गुरु किरपा गी समझे गै नहीं कि गुरु किरपा केह्ड़ी बड्डी चीज ऐ। गुरु किरपा कोलू बड्डी चीज कोई नहीं ऐ, कोई नहीं ऐ। साढ़ी रामायण आखा दी ऐ ते असें रामायण दी नहीं मन्ननी ऐ, जेह्ड़ी भगवान शिव जी ने जेह्दे पर स्टैंप लाई दी ऐ। रामायण विच नहीं आखे दा ऐ, "गुरु बिन भव निधि तरहि न कोई, जो बरिंचि शंकर सम होई।" श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। गुरु दी किरपा तो बगैर कोई नहीं तरी सकदा। तुलसीदास ने आखे दा, चाहे कोई ब्रह्मा जैसा विद्वान होई जाए, शंकर जैसा त्यागी होई जाए। बरिंची ब्रह्मा गी आखदा। उत्थे संदीपनी ऋषि दा आश्रम हा मां शिप्रा दे किनारे। उज्जैन दे विच केह्ड़ी नदी बगदी? शिप्रा नदी। बोलो शिप्रा मैया की। जय। जित्थे 12 सालें कुंभ लगदा। कुंभ कुत्थे कुत्थे लगदा? चार जगह जित्थे 12-12 सालें बाद कुंभ लगदा। पहला कुंभ लगदा हरिद्वार, दूआ कुंभ लगदा प्रयाग, त्रीया कुंभ लगदा उज्जैन अवंतिका, ते चौथा कुंभ लगदा गोदावरी। महाराज जी, एह् कुंभ कैह्ली लगदे? कुंभ ते घड़े गी आखदे। देखो, कुंभ अग्गें पे, पेदे निं अग्गें कुंभ। एह् जेह्ड़ा कुंभ ऐ, एह् कुत्थूं निकलेआ हा? समुंदर दे अंदर। जिसलै समुंदर दा मंथन होआ हा ना, देवतें ते राक्षसें समुंदर गी सोलेआ हा जिसलै, ओह्दे च 14 रत्न निकले। हाथी निकलेआ, घोड़ा निकलेआ, कामधेनु गौ निकली, लक्ष्मी निकली, दलिद्रता निकली, मदिरा निकली, अमृत निकलेआ, 14 रत्न निकले, चंद्रमा निकलेआ। हाथी जेह्ड़ा ओह् इंद्र ने लेई लेआ, घोड़ा जेह्ड़ा ओह् राजे बलि ने लेई लेआ। लक्ष्मी भगवान विष्णु ने लेई लेई, चंद्रमा शिव जी ने जाई मत्थे उप्पर रक्खेआ। शराप जेह्ड़ी ओह् राक्षसें लेई लेई, अमृत जेह्ड़ा ओह् देवतें लेई लेआ। महाराज जी, जिसलै समुंदर गी सोलेआ, ओह्दे च एह् कुंभ बी निकलेआ। कुंभ। ओह्दे च लक्ष्मी बी निकली, दलिद्रता बी निकली, गरीबी बी निकली। लक्ष्मी ते सारे आखन, "असें दे, असें दे," पर गरीबी गी कोई नहीं लै। लक्ष्मी गी देवते आखन, "साढ़े घर आई जा," आखन लगी, "नेईं।" राक्षस आखन, "साढ़े घर आई जा," आखन लगी, "नेईं।" रिशी आखन, "साढ़े घर आई जा," आखन लगी, "नेईं।" लक्ष्मी गी हर कोई चांह्दा, पर लक्ष्मी ने जाई जयमाला भगवान विष्णु दे गला च, क्योंकि सोह्ना हा, सारे गुण। यार, रैह्न देओ, मैं कथा शुरू करन लगा, तुस खटमल्ली पान लगे बिच। रोज ध्याड़ी दा इ'यै कम्म थुआढ़ा। मैं सना दा हा, जिसलै लक्ष्मी समुंदर चों निकली ते ओह्दा ब्याह विष्णु कन्नै होई गेआ, नारायण कन्नै। ते जेह्ड़ी ओह्दी भैन बड्डी गरीबी ही ना, उसी कोई नहीं ब्याह, दलिद्रता। दलिद्रता आह्ले पासै सारे मूंह परती बैठे। कौन गरीबी गी घर लेवे? तुस लेई जागे ओह् गरीबी घर? बड्डी भैन कुआरी रेही गेई ते निक्की दा ब्याह होई गेआ। जिसलै लक्ष्मी दा भगवान विष्णु कन्नै ब्याह होआ ते विष्णु आखन लगे, "चल लक्ष्मी, हुन बैकुंठ च चलचै।" आखन लगी, "प्रभु, अजें मेरी बड्डी भैन कुआरी ऐ, पैह्लें एह्दा ब्याह करो।" बड्डी दे होंदे निक्की होई गेई ते फिर मर्यादा टुट्टी जानी, पैह्लें एह्दा ब्याह करो, फिर में थुआढ़े कन्नै चलनी। ते गरीबी गी कोई नहीं ब्याहे। कौन करे गरीबी कन्नै ब्याह? एह् लक्ष्मी दी बड्डी भैन ऐ, कुलक्ष्मी, गरीबी। तुस दिक्खेआ निं ऐ जे केईं जिसलै ब्याह होंदा ते केईं लाड़ियां पैर रखदियां घरा च ते घरा दे होलिये बदली जंदे, लोक आखदे, "साढ़े घर लक्ष्मी आई।" ते केईं ऐसियां कुलक्ष्मियां औंदियां, जि'यां पैर रखदियां, दै मुंगली चलदी। आखदे निं तुस, "कुत्थूं कुलक्ष्मी आई ऐ?" कुलक्ष्मी उसलै गै औंदी जिसलै अस चमड़े गी दिक्खने। एह् कलयुगी लोक न चमड़े दे, चमड़ा दे, गोना नहीं दे। तां इ'नें लोकें कन्नै धोखे होआ दे, तां लोक एह् परेशान न। मैं सना दा हा, उस्सा समें महाराज जी लक्ष्मी भगवान गी आखा दी, "मेरी बड्डी भैना दा पैह्ले ब्याह करो।" विष्णु भगवान ने इक साधु बुलाया, इ'यां फट्टी जेही धोती लग्गी दी। साधु बेचारा भोला भाला, बावे भोले भाले। विष्णु भगवान ने आखेआ, "बाबा इद्धर आ।" बाबे ने सोचेआ, "भगवान सद्दा दे, भगवान जी दस्सो।" उन्नै आखेआ, "बड़ा चिर होई गेआ मेरा भजन करदे, मेरी गल्ल मनगा?" आखन लगा, "प्रभु, थुआड़ी गल्ल निं मननी ते कु'दी मननी?" भगवान विष्णु ने आखेआ, "लै, तूं एह्दे कन्नै ब्याह करी लै ते मेरा साधु बनी जा।" ओह्दे कन्नै, गरीबी कन्नै, गरीबी जाई साधु दे घर भेजी। असली साधु जेह्ड़ा, ओह् गरीब होंदा ते नकली जेह्ड़े होंदे, चंगे सौखे होंदे। असली साधु बेचारा अकिंचन होंदा। सुदामा असली साधु ना, धोती गी एड्डे एड्डे लंगार होंदे, होंदे हे नी? असली साधु जेह्ड़ा ऐ, ओह् गरीबड़ा होंदा, अकिंचन होंदा। भगत होना गै अकिंचन चाहिदा। जिन्ना अकिंचन भगत होग, इन्नी ओह्दे कोल भक्ति ज्यादा होग। पर अजकल लोक भगतें दी बी तुलना माया कन्नै करदे महाराज, तां लोक ठगोआ दे न। लोक अजकल संत बी उसी आखदे जेह्दे कोल बड़ी बड्डी गड्डी होवे ते पंज-सत्त बंदे बाडीगार्ड होन, ज्हाजा दे उप्पर आए ते लोक आखदे, "आहा, मजा आई गेआ संतें दे दर्शन कर।" हैं? माया कन्नै असें संत गी तोली ओड़ेआ ना। पर नेईं, संत कोल भजन होंदा ऐ, संत कोल भजन दी कमाई होंदी। जेह्ड़ा संत होंदा, ओह्दे पल्ले महाराज जी, साधुआ कन्नै भगवान ने गरीबी दा ब्याह करी ओड़ेआ, कुलक्ष्मी दा, दलिद्दर दा। साधु बनाई देआ। हून साधुआ कन्नै ब्याह होई गेआ, भगवान गी नांह थोड़ी होंदी ही। भगवान ने आखे दा हा, ब्याह ते होई गेआ गरीबी कन्नै, कुलक्ष्मी कन्नै। साधु आखन लगा, "चल हून तू मेरी घर आह्ली बनी ऐ, चल हां मेरे आश्रम च।" अग्गे अग्गे साधु चली पेआ ते पिच्छे पिच्छे चली पेई लाड़ी। लाड़ी ही कुलक्ष्मी। जिसलै साधु दे आश्रम दे गेटा च पुज्जे नी, जिसलै साधु दे आश्रम दे गेटा च पुज्जे, पैह्ले पैह्ले जिसलै ब्याह होंदे हे ना, ते इ'यै लेइयां टोकरियां चुक्कियै जंदे हे, झीर। जंदे हे बैंगियां चुक्कियै। बैंगी चुक्कने गी बेचारे इसी रक्खे दा। मैं सना रहा हा, इ'नें सोचेआ कुतै शास्त्री बी चुक्कियै लेई आए। मैं सना रहा हा, उस्सा समें महाराज जी जिसलै आश्रम दे गेटा दे विच पुज्जे साधु, ते साधु आखन लगे अपनी पत्नी कुलक्ष्मी गी, "एह् मेरा आश्रम ऐ।" ते आश्रम विच उस साधु दे चेले जेह्ड़े ना, अग्गे करा दे हे, "स्वाहा, स्वाहा, स्वाहा।" लक्ष्मी गेट नहीं लंघी। गरीबी गेट नहीं लंघे, गेटा दे बाहर खड़ोई रेही। आखन लगी, "मेरा गला कटोआ दा, मैं कि'यां जां तेरे गेटा दे अंदर?" साधु आखन लगा, "केह् गल्ल?" आखन लगी, "जित्थै हवन होंदा ते मैं गेट भी नहीं लंघी सकदी।" गरीबी आखा दी। तुस भी कदें ते कदें अपने गेटा दे अंदर हवन करवा करो। सच्च नहीं आखा दा? इस गल्ला दा बड़ा बड्डा मतलब ही है। कुलक्ष्मी उस घर दा गेट नहीं लंघी सकदी जिनें घरें विच हवन होन, होम, तर्पण, श्राद्ध जिनें घरें च होन, कुलक्ष्मी दी जुर्त नहीं कि उंदा दरवाजा लंघे, गरीबी दी जुर्त नहीं कि उंदा दरवाजा लंघे। ये मैं कुरान दी कथा सुना। साधु आखा दा, "मेरे कन्नै ब्याह होए दा, अंदर आ।" आखन लगी, "अंदर नहीं मैं जाई सकदी, तेरे घर ते हवन होआ दा।" ते उन्नै आखेआ, "साधु दा घर आ, साधु दे घर ते हवन गै होना, साधु दे घर ते तर्पण होना, साधु दे घर ते श्राद्ध होना, सब कुछ होना।" उन्नै आखेआ, "फिर मी नहीं इस घरा दे अंदर जाई सकदी।" उन्नै आखेआ, "जे तू नहीं इस घरा अंदर जाई सकदी ते मेरी खलासी कर।" साधु ने अपनी खलासी कराई लेई, गरीबी कोलू खलासी कराई लेई। जिसलै घर आह्ला बी छोड़ियै चली गेआ, अजें चूड़ा पेदा हा, ओह् पलछनी बावे दे गेटा दे बाह्र इ'यै नेहा बड़ा दा बूह्टा हा, जि'यां एह् ब्रह्मा। ओह् कलछनी बड़ा कन्नै मारेआ उन्नै, हत्थ ते चूड़ा ओह्दे भन्नी। ते जोरी जोरियै रोन लगी पेई, आखन लगी, जोरी जोरियै रोआ दी, आखा दी, "मेरा घर आह्ला मिगी छोड़ियै चली गेआ, मेरी रक्षा करो, मेरी रक्षा करो, नारायण, मेरी रक्षा करो।" गरीबी गी कौन घर बाड़े महाराज जी? बड़ा दे ख'ल्ल बेहियै रोआ दी ही, दोनें दोनें हत्थें कन्नै सिर खुरका दी ही ते कन्नै कन्नै रोआ दी ही। आखदे, कुलक्ष्मी दी रोने दी आवाज बैकुंठ च गेई। जिसलै बैकुंठ च आवाज गेई, ओह्दी निक्की भैन लक्ष्मी आखन लगी भगवान गी, "भगवान, एह् मेरे भैना दे रोने दी आवाज आवा दी ऐ, मेरी भैना पर कोई संकट आई गेदा, जल्दी चलो।" हुन साली पर संकट आए दा होऐ ते गड्डी फटोफट निकलदी। एह् लिखे दा महाराज जी, एह् लिखी दियां गल्लां। ते कलयुग बिच सालियां साढू, साले सलाहकार होंदे ते भैनां भ्राऽ गैब होई जंदे। लिखी दियां गल्लां। कोई बी घरा बिच फंक्शन होग कुसै दे घर, ते उत्थै सलाह कोह्दी चलनी? सालियें दी, साढुएं दी। भैनें भ्राऽ खुंडे लग्गे दे न। कलयुग बिच मां प्यो इन्ना चिर पुत्तरा दा होना जिन्ना चिर पुत्तरा दी कड़माई नहीं होई। जिस दिन पुत्तरा दा ब्याह होई गेआ, उस दिन मम्मी डैडी भैड़े दुश्मन बनी जाने। सौह्रिये अच्छे लग्गन लगी पे। ते लिखी दियां गल्लां। ते मेरियां गल्लां में पुराना च सना दा, चैक करेओ। जिस दिन थुआड़े घरा बिच कोई फंक्शन होग ना, ते दिक्खेओ घरा च कोह्दी मनोआ ऐ, चैक करी लैओ। में ते कताबा परा सना दा, तुस चैक करी लैओ। महाराज जी, जेह्ड़ियां सालियां साढू होंदियां, उं'दे लेई बर्फी औनी बरीक, ओह् जेह्दे बी लिस्कना लग्गे दा होंदा। ओह् नमीं बस्ती, बड़ी बड्डी दुकान, सतवारी दे कोल। उं'दे लेई बर्फी औनी ओकड़ी 350, 400 रपेआ किलो आह्ली, ते जेह्ड़े भैनां भ्राऽ न, उं'दे लेई मजूए दे लड्डू ते सेवियां, ओह् सेवियां मिला दियां। भाई, में बी हैरान होई गेआ। 7 दिन होआ मिगी आंदे, मेरे अग्गें सेवियें दी गै प्लेट रेही गेई। सच्च नहीं आखेआ, सेवियां इन्नियां मशहूर। तो में सना दा हा, भगवान दौड़े, लक्ष्मी ते भगवान दोए आए। अग्गे कुलक्ष्मी जेह्ड़ी ही, गरीबी जेह्ड़ी ही, बड़ा दे ख'ल्ल सिर खुरकी खुरकियै ते रोआ दी। तां आखदे, स्त्री ने कदें बी दौनें हत्थें कन्नै सिर नहीं खुरकना चाहिदा। जेह्ड़ी स्त्री दौनें हत्थें कन्नै सिर खुरकदी ऐ, उस्सै दिन ओह्दे घर गरीबी आना शुरू होई जंदी। दौनें हत्थें कन्नै झैंटा नहीं खुरकना। सुना दे? केइयें जनानियें गी दिक्खेआ, सड़कें दे बाल खलारे दे, इ'यां जुआं कड्ढा दियां, मुट्ट कड्ढा दियां। महाराज जी सुनो, एह् शास्त्र दी कथा। जेह्ड़ी स्त्री द'ऊं हत्थें कन्नै सिर खुरकग, ओह्दे घर दलिद्दरता औग और लक्ष्मी नट्ठग उस घरा। क्योंकि उसलै लक्ष्मी दौनें हत्थें कन्नै सिर खुरका रोआ दी। भगवान विष्णु ते लक्ष्मी आए, दिक्खे ते दलिद्दरता रोआ दी। भगवान ने आखेआ, "केह् गल्ल, तेरा ते ब्याह करवाया हा, नहीं तू कल्ली फेर होई गेई?" आखन लगी, "मेरा घर आह्ला मिगी छोड़ियै चली गेआ, साधु बाबा मिगी छोड़ी गे, मैं फेर कल्ली होई गेई। प्रभु, मेरे रौह्ने लेई कोई टकाना बनाई आओ, मेरे रौह्ने लेई कोई जगह बनाई आओ।" कु'न आखा दी? गरीबी आखा दी। बड़ी शैल गल्ल ही, गंढी बन्नी, लिखी लैओ। मिगी पता तुहानू चेता भुल्ली जाना, लिखी लै। चेता की भुल्ली जाना भला? जिसले बंदा 50 साल कोलू उप्पर होई जाए, ओह्दे नट घसी गेदे होंदे, उसी कक्ख बी चेता नेईं रौंह्दा। नट जेह्ड़े ना, ओह् फ्री होई गेदे होंदे। ते इत्थै सारे गै 50 कोलू उप्पर ना, घट्ट कोई बी है निं ऐ। नट सारे दे घसे दे न। चेता ते उसी रौह्ग जेह्ड़ा कोई अज्ज फ्रैश दमाग होग। इत्थै कोई चीज घर रक्खी ओड़ो, चेता निं रौंह्दी। गलत गल्ल। में सना दा हा, महाराज जी, भगवान गी आखा दी, "प्रभु, मेरे रौह्ने दा कोई बंदोबस्त करी आओ, मेरा कोई टकाना बनाई आओ, मिगी कोई निं झल्ला दा। साधु बाबा बी मिगी छोड़ियै चली गेआ, ते मेरे रौह्ने लेई कोई जगह बनाई आओ।" बड़ा दे ख'ल्ल गरीबी बैठी दी, बड़ा दे ख'ल्ल गरीबी बैठी दी। ते केह् आखेआ भगवान ने? उन्न आखेआ, "जा गरीबी, जेह्ड़े लोक बड़ बड्ढङन, उं'दे घरें तेरा बास होग। जेह्ड़े लोक बड़ा गी बड्ढङन, उं'दे घरें तूं चली जा। इस करियै बड़ निं बड्ढना। जेह्ड़ा बड़ बढदा, ओह् कदें अमीर निं होई सकदा। दिक्खी लैओ, सदा गरीब रौह्ग। तां लोक बड़ा गी निं बढदे। जेह्ड़े लोक बड़ बड्ढङन, उं'दे घरें तेरा बास होग। जेह्ड़े लोक बड़ा दे ख'ल्ल बेहियै तासां खेलङन, उं'दे घरें तेरा बास होग, गरीबी दा, दलिद्दरता दा। जेह्ड़े लोक बड़ा दे ख'ल्ल बेहियै निंदेआ चुगलियां करङन, उं'दे घरें बी तूं उठी आयां उ'नें बंदें कन्नै। और जेह्ड़े लोकें दे घरें सवेरे गै कला कलेश पेई जंदा, उ'नें घरें बिच बी तेरा बास होग। समझ लै, जिसलै घरा च कला कलेश शुरू होई जा ते गरीबी आना शुरू होई। आखदे निं ऐ, ते कला कलेश कुत्थै शुरू होंदा? जित्थै 12 बजे सुत्ते दे उठदे, उत्थै कला पौनी। ऐवें थोड़े कुसै ने आखे दा, "तारें दे छावां ब्हारी।" हैं? ते घर विच कृष्ण मुरारी। तारें दी छावां ब्हारी ते घर विच श्याम मुरारी। ते 12 बजे ब्हारी ते घर विच सड़े जुआरी। में सना दा, रातीं जुआ खेलदे रौंह्दे, दिनें फिर सुत्ते दे रौंह्दे। अजकल मोबाइलें च बी जुआ चला दा। में सना दा हा, उस मौके भगवान ने गरीबी गी रौह्ने लेई घर दस्से हे। सुनी लैओ, केह्ड़े केह्ड़े घर न जिनें घरें च गरीबी रौंह्दी। भगवान ने आखेआ, जिंदे घरें च कला कलेश शुरू होई जंदी ऐ सवेरे गै, जनानी बंदे च, प्यो पुत्तरा च, सस्स नूंह च, उंदे घरै गरीबी तूं जाइयै रौह्। उत्थै मी ते लक्ष्मी निं रौह्गे, उत्थै गरीबी रौह्ग। इस करियै कला निं पानी। जिनें घरें बिच जूठे भांडे पेदे रौंह्दे न दो दो दिन, उ'नें घरें बिच तूं रौह् जाइयै गरीबी, ओह् बी घर तेरे रौह्ने लेई। जूठा भांडा रातीं कदें निं छोड़ना रसोई दे बिच। जिसलै तुसें जूठे भांडे छोड़न लगी पे, उस्सै दिनै कोला गरीबी थुआड़े घर आना शुरू होई जानी। गरीबी गी अस आपूं बुला दे। बड़ियां शैल गल्लां न पुराणें दे बिच। पुराण ते साढ़ियां अक्खां न। पुराण वेद व्यास ने लिखे दे न, और वेद व्यास भगवान ऐ, कोई मनुक्ख निं ऐ। पुराण पढ़ने आह्ला बंदा दे अंदर लोऽ ही होनी, ओह् गलतियां निं करदा। में सना दा हा, जिनें घरें च होम नेईं होग, जिनें घरें च तर्पण नेईं होग, जिनें घरें च श्राद्ध नेईं होङन, भगवान आखन लगे, "दलिद्दरता, उस घर बी तेरा बास होग।" कदें कदें अपना घर सुच्चा कराई लै, कुसै ब्राह्मण कोल हवन करवाई लै। जिनें घरें होम, तर्पण, श्राद्ध नेईं होंदे, उ'नें लोकें गी पितर दोश लग्गी जंदे। और पितर दोश सब तों भैड़ा इस कलयुग च। जिनें लोकें गी पितर दोश लग्गे दा, उ'नें लोकें दे घरें कदें शांति नेईं होई सकदी। और जिनें लोकें गी पितर दोश लग्गे दा, उंदियां नशानियां केह् न? बच्चे आखै निं लगदे। घरा बिच इक दूए कन्नै सारे लड़ा दे, कला मुकदी गेई। कारोबार, बपार, दुकान यकदम ठप्प होई गेई। इक ते इक जी खट्टा कन्नै जुड़े दा रौंह्दा, बमारी घर छोड़दी गै नेईं। एह् पितर दोष बंदे गी कंगाल करी ओड़दे। ते पितर दोष उसी लगदे जेह्ड़ा हवन नेईं करे, जेह्ड़ा तर्पण नेईं करे, जेह्ड़ा श्राद्ध नेईं करे, उ'नें लोकें गी पितर दोष लगदे। एह् भगवान विष्णु ने आखे दा ऐ कि तूं उ'नें घरें बिच रौह्ना जेह्ड़े लोक होम नेईं करङन, तर्पण नेईं करङन, श्राद्ध नेईं करङन। फिर लोक एह् बी आखदे, केईं आखदे, "ओह् बुड्ढी बुड्ढा ओह्दे बिच रौंह्दे हे, आपें ओह् श्राद्ध करदा।" जे ते तुसें मां प्यो दी जायदाद सांभी दी ऐ ते चुल्ल बक्खरी ऐ, ते फिर तुस बची गै नेईं सकदे। जे चुल्ल बक्खरी ऐ, जे चुल्ल बक्खरी ऐ ते श्राद्ध बक्खरा होना ऐ, 100% होना ऐ। जायदाद सांभी दी ऐ ते फिर श्राद्ध बी होना ऐ। मते लोकें दी एह् होंदी कि ओह् ओह्दे बिच रौंह्दे हे घरै, जां फिर हिस्सा बराबर पाओ, हिस्सा बराबर पाओ, इक जगह करी ओड़ो। जे चुल्लां बक्खरियां न ते फिर बक्खरा श्राद्ध होना। महाराज जी, उस्सै समें मैं गल्ल कुतै करा दा हा, चली गेआ कुतै। मैं गल्ल करा दा हा कि सुदामा दी कृष्ण कन्नै मित्रता पेई। अड़ेआ, भगवान विद्यार्थी ते उत्थै ज्हारें दे स्हाबा, ज्हारें दे स्हाबा विद्यार्थी ही संदीपनी ऋषि दे आश्रम च, मां शिप्रा दे किनारे। उत्थै शिप्रा नदी बगदी, शिप्रा नदी जेह्ड़ी अमृत। मां शिप्रा दे किनारे संदीपनी ऋषि दा आश्रम हा। भगवान ने सुदामा गी मित्र की बनाया? सुदामा दे अंदर त्याग हा, सुदामा दे अंदर संतोष हा, सुदामा दे अंदर भजन। त्रै चीजां थुआड़े अंदर बी होङन ते भगवान तुसेंगी अपना सखा बनाग, मित्र बनाग, 100% बनाग। एह् चीजां त्रै अपने कोल रक्खनियां। त्याग, संतोष और भजन। खूब भजन करो, राम राम करदे रहो। राम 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 राम। लोक लाज छोड़ियै करना, सरेआम करना। शर्म नहीं करनी, शर्म दी भक्ति च बिगड़। राम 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 राम। आहा, किन्ना नजारा। इ'यां करा करो, सरेआम करा करो, सरेआम, शर्माना नहीं। राम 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 राम। और जेह्ड़ा राम राम करदा, उसी राम तुप्पन नहीं जाना पौंदा। राम उसी तुपदा तुपदा ओह्दे घर आई जंदा। उसी राम तुप्पने दी लोड़ नहीं। राम राम आखने आह्ले गी राम तुपदा, महाराज जी। मैं सना रहा हा, पढ़दे पढ़दे भगवान दी मित्राचारी पेई। दोए पढ़ियै ते अपने अपने घरें चली गे। सुदामा अपने घर चली गेआ पोरबंदर, ते भगवान अपने घर आई गे मथुरा। मित्राचारी पेई। सुदामा बड़ा भजनानंदी। सुदामा इन्ना भजन करदा हा, इन्ना भजन करदा हा, इन्ना भजन करदा हा, इक साह व्यर्थ नहीं जान दिंदा। सारी दिन रात कृष्ण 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 करदा। घर रुट्टी खाने गी आंदे। 3 दिन होई गेआ घरा बिच चु'ल्ल बले दे। बच्चे भुक्खे, बच्चे भुक्खे रोआ दे, करला दे, सुदामा दी माला परोआ दे। सुदामा भजन करा दा। सुदामा अपनी पूजा भगवान दे अग्गे बेहियै, जित्थे पूजा रूम हा, जित्थे भगवान दा फोटो हा, झौंपड़ी च बेहियै सुदामा कृष्ण कृष्ण जपा दा, बच्चे भुक्खे रोआ दे। जिसलै बच्चे रोंदे, सुदामा दी पत्नी आखदी, "बच्चू, जोरियै निं रोएओ, कुतै थुआड़े पिता दी माला अधूरी निं रेही जाए। थुआड़ा पिता भजन करा दा ऐ, कुतै थुआड़े पिता दी माला अधूरी निं रेही जाए।" क्या पत्नी ऐ महाराज जी, क्या पत्नी सुदामा दी, पतिव्रता। घर रुट्टी खाने गी निं, फिर भी अपने पति दे भजन विच विघ्न निं पा दी। इत्थे महाराज जी उ'नें लोकें दे नांऽ सनाए। जिसलै थुआड़े पिता दी, बच्चे आखा दे, "मां, असेंगी भुक्ख लग्गी दी, 3 दिन होई गे रुट्टी घर बने दे।" ते सुदामा दी समाधि लग्गी गेदी ऐ, कृष्ण कृष्ण जपा दा ऐ। 3 दिन होई गे चु'ल्ल बले दे, रोआ दे बच्चे, "मां, भुक्ख लग्गी दी।" सुदामा दी पत्नी आखदी, "बच्चू, में कुत्थूं खलां तुसेंगी, घर निं ऐ कक्ख बी।" निक्के निक्के बच्चे न। आखा दी, "जिसलै थुआड़े पिता दी माला पूरी हुंदी ऐ, फिर में थुआड़े पिता गी आखनी आं, जाओ कुतै दो रोटियें दा आटा लेई आनो ते में तुसेंगी बनाइयै खलानी आं।" बड़ी मुश्कलें रात कड्ढी। सारी रात बच्चे रोंदे रेह्, भुक्खे नींदर बी निं औंदी महाराज। मैं सना दा हा, उस्सा समें सुदामा दी पत्नी, त्रेह् लग्गी दी ऐ तुसें? जे त्रेह् लग्गी दी तां ते मैं आखां तुसें। कदें त्रेह् अल घट्ट ध्यान करो, भगवान दी कथा च ध्यान करो, त्रेह् लग्गे गै नेईं, कदें निं लगदी महाराज। त्रेह् उसलै लगदी जिसलै साढ़ा ध्यान त्रेह् आह्ले पासै। मेरे लेई तुस सारा दिन खंदे रहो, मैं निं मना करदा। जां मेरी गल्ला दा तुस अमल ते निं करने आह्ले कि मैं परसों आखेआ हा, जिन्ना मर्जी चरो, पर कादसी जरूर करो। मेरे आह्ला फुल्ल सी महाराज जी, और बड़ी सुंदर कथा हा, कदें कथा तुस सुनी लैंदे, थुआड़ा बी घर-दार पूरा होई जाना हा ते मेरा बी घर-दार पूरा होई जाना। पर आखदे, मैं सना दा हा, सुदामा दी पत्नी, जित्थे सुदामा बेहियै भजन करा दे, पिच्छे खड़ोइयै ते रोआ दे। बच्चे उद्धर रोआ दे हे, पिच्छे खड़ोइयै रोआ दी कि मैं पति गी सनानी आं, 3 दिन होई गे बच्चे भुक्खे लुड़सदे, घर ना आटा ना चौल न। महाराज जी, तुस कृष्ण कृष्ण जपा दे ओ, जे बच्चा भुक्खा मरी गेआ ते साढ़े बंसी आह्ले गी कलंक लग्गी जाना, साढ़े मुरली आह्ले गी कलंक लग्गी जाना। पर अग्गें सुदामा माला करा दा ऐ, बेचारी दी जुर्रत निं पवा दी कि मैं पति दी माला पूरी होन दे। पिच्छे खड़ोइयै रोआ दी, बच्चे भुक्खे होन ना ते मां कोलों निं रौह्न, बच्चे भुक्खे होन ते मां कोलों निं रौह्न। 3 दिन होई गे हा बच्चें गी रुट्टी लब्भे दे, निक्के निक्के हे। सुदामा दी पत्नी पिच्छे रोआ दी ही। जिसलै सुदामा दी माला पूरी होई ते पिच्छे रोने दी आवाज आई। जिसलै पिच्छे रोने दी आवाज आई, सुदामा ने आखेआ, "सुशीला, तू रोआ दी? तू रोआ दी, की रोआ दी?" कैह्ली रोआ दी? सुदामा दी पत्नी आखा दी, "महाराज जी, तुसें गी निं पता कि अज्ज 3 दिन होआ घर चु'ल्ल बले दे, ना आटा ते ना चौल ऐ, बच्चे भुक्खे न। महाराज जी, 3 दिन होई गे मिगी बच्चें गी दलासे दिंदे कि अज्ज देंग रुट्टी, कल देंग। महाराज जी, घर कक्ख निं, जे बच्चे भुक्खे मरी गे ते साढ़े मुरली आह्ले गी कलंक निं लग्गी जाए।" जिसलै सुदामा दी पत्नी ने सुदामा गी सनाया कि बच्चे भुक्खे न, 3 दिन दे चु'ल्ल बले दे, उसलै सुदामा दी अक्खियें च छम छम अत्थरू बगे महाराज। छम छम अक्खियें च पानी बगन लगे। वाह गरीबी वाह, गरीबी बंदे गी बेचने वाली होंदी ऐ। सुदामा दी अक्खियें च छम छम अत्थरू बगा दे। केह् आखा दा, "भगवान, इन्नी गरीबी देई ओड़ी ऐ कि अज्ज में बच्चें गी रुट्टी बी नहीं देई सकदा, इन्नी गरीबी देई ओड़ी।" जिन्नी मर्जी गरीबी दे भगवान, लेकिन मेरे भजन च कोई बिघन नहीं पवे, मेरे भजन च कोई बिघन नहीं पवे। घर आह्ली आखा दी, "महाराज जाओ कुतै दो मुट्ठां आटा लेई आनो, मंगियै बी बच्चें गी खलां।" जिसलै इन्नी गल्ल सुदामा दी पत्नी ने आखेआ कि दो लप्प आटा लेई आनो, में बच्चें गी खलां, ते सुदामा उसलै केह् आखदा अपनी पत्नी गी? आखदा, "सुशीला, तू मिगी मंगन भेजा दी, तू मिगी मंगन भेजा दी?" आखा दी, "महाराज जी, केह्ड़ी पत्नी ऐ जेह्ड़ी अपने पति गी मंगन भेजग? पर में मजबूर आं महाराज जी, ऐसा नहीं होवे कि जे नहीं अज्ज रुट्टी लब्भी ते साढ़े बच्चे भुक्खे नहीं मरी जान।" नहीं ते कुसा पत्नी दा मन नहीं करदा कि मेरा पति मंगन जाए, पर हालात बंदे गी मंगने पर मजबूर करी ओड़दे। समां बंदे गी मंगने पर, समां बड़ा बुरा, समें कोलू डरना, कदें अभिमान नहीं करना, सच नहीं आखना, कदें अभिमान नहीं करना, समें कोलू डरना। जे हरिचंद्र जैसे राजे ने अपना आप बेचेआ हा, ते महाराज जी, अस किस गिनती दे आं? जे राजा बलि, त्रेई लोकी दा राजा, इक मिंट च कंगाल होई सकदा ऐ, ते अस कलयुगी जीव केह् आं महाराज? डरना ईश्वर कोलों, केह् आखना, "परमात्मा, साढ़ी लाज रक्खेआं परमात्मा, साढ़ी गरीबें दी लाज रक्खेआं।" जि'यां तू द्रौपदी गी खट्टेआ हा, इ'यां भगवान सानू बी खट्टियै रक्खेआं, साढ़े उप्पर बी पर्दा पाइयै रक्खेआं भगवान। कदें अभिमान नहीं करना। जो कुछ भी आया, उसी भगवान दा प्रसाद समझना कि प्रभु मेरे दा प्रसाद समझी उसी ग्रहण करना। कदें एह् गल्ल नहीं आखनी कि मैं कुछ ऐ, मैं कुछ नहीं ऐ, मी कुछ ऐ ते तेरी बदौलत ऐ भगवान। जे मिगी रुट्टी दा टुकड़ा मिला दा ते प्रभु तेरे नां पिच्छे मिला दा। जे मिगी कोई लीर लाने गी लब्भा दी ऐ ते तेरे नां पिच्छे लब्भा दी ऐ। भगवान, जे कोई मिगी मान इज्जत देआ दा ते ओह् बी तेरे नां पिच्छे देआ दा। जिसलै मी तेरा नां नहीं लैंदा, मिगी कौन पुछदा हा भगवान? मेरा गुआली मुल्ल, मेरा मुल्ल बनेआ ते तेरे नां पिच्छे बनेआ। बस इ'यै लेहा बंदा अंदरा बनेगा, फिर कुछ नहीं होंदा। उस समें भी सना दा हा, महाराज जी, उस समय सुदामा, उस समय अज्ज पैह्ले दिन सोटा लेइयै ना अपने बच्चें लेई मंगन जा। ब्राह्मण दा कर्म ऐ भिक्षा मंगना, पर इन्नी जिन्नी जरूरत हो। ऐसा नहीं कुतै भिक्षा मंगदे मंगदे अस लोभी होई जाचै, लालची होई जाचै। लालच बंदे दा भट्ठा बाली ओड़दा। भिक्षा इन्नी चाहिदी जेह्दे कन्नै साढ़ा गुजारा होई जा। ऐसा नहीं होए भिक्षा मंगदे मंगदे अस एड्डे लोभी बनी जाचै, एड्डे लोभी बनी जाचै कि साढ़ी बुद्धि गै भ्रष्ट होई जाए। जिन्ना ब्राह्मण संतोषी होग ना, इन्नी ओह्दे कोल शांति होग। संतोष बंदे गी बड़ा कुछ देई ओड़दा महाराज। सबर। तां कुसै ने आखेआ हा, दिला, ठैहरेआ यार दा नजारा लैन गे। कोई सज्जना नूं प्यार वाली गल्ल कैह्न, कोई गुरां नूं प्यार वाली गल्ल कैह्न दिला, ठैहरेआ यार दा नजारा। दिला सबर बी कर, बन दुख दी तूं यार। दिला सबर बी कर, बन दुख दी तूं यार। दिला अज्ज कर्मां च दुख न ते दुख रैह्न दे। दिला अज्ज कर्मां च दुख न ते दुख रैह्न दे। दिला ठैहरेआ यार दा नजारा लैन। अज्ज सुदामा सोटी दे स्हारे, धोती एड्डे एड्डे सुराख होए, सुदामा दी धोती एड्डे एड्डे गले होए, एड्डी एड्डी फट्टी दी धोती, जित्थूं फटदी ऐ उत्थै बेचारा गंढ मारी ओड़दा ऐ। सीने वास्ते घर सूई धागा निं ऐ, इन्नी गरीबी ऐ घर। मित्तर कोह्दा? भगवान। मित्तर कोह्दा? भगवान दा। पैरें चप्पलां निं, धोती गी लंगार होए दे, जित्थूं फट्टा दी ऐ उत्थै गंढ मारी। जा दा मंगन, सोटी दा स्हारा, केइयें दिनें दा भुक्खा ब्राह्मण। जिसलै लोकें दी ड्योढी पर खड़ोंदा ना, ते आखदा, "भिक्षां देहि।" अंदरा आवाज औंदी, आखदे, "थुआड़ा ते रोज दा कम्म ऐ, मंगना होई गेदा। क्या बड़ा बंसी आह्ला, बंसी आह्ला जपना, बंसी आह्ला तेरे बच्चें गी रुट्टी निं देई सकदा?" सुदामा गी गल लाई लोकें, बेचारा चुप करियै दूए दरवाजे पर चली जंदा। माड़े दिन होन ना ते बंदे गी मेरे यार हारां वाले गलियों में मेरी आ जा। मेरे यार मुरली वाले गलियों में मेरी आ जा। मेरे यार बंसी वाले गलियों में मेरी आ जा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आ जा। गलियों में मेरी आ जा। हरि बोल श्री राधे। हरि बोल श्री राधे। सब लोक लाज खोई, चुपचाप बह के रोई। नहीं है कोई अपना, हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। श्री राधे। जय हो, हरि बोल। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। ओ गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। ओ मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। जय हो। श्री राधे। हरि बोल। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। ओ जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। भगवान आकर गले लगा जा, गलियों में फिरूं दीवाने आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा, मुखड़ा यारा दिखा जा, मुखड़ा यारा दिखा जा। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। बोलो शंकर भगवान की जय। ते हुन साढ़े बी आर शर्मा जी कुछ तुसें गी सनाग। बैसाखी राम शर्मा। जय श्री राम। तुस बड़े भागें लोक ओ, जिन्हें सतसंग परमात्मा नां सुनेआ, कदें सुत्ते दे आखदे राम इक बारी कोई औग ठाई ओड़दा। ते कर्म बनाने आह्ला कु'न ऐ? प्रेमचंद। प्रेमचंद होर मिगी लब्भे दुआर, ते मिगी आखदे टैम लाना। में आखेआ, "यार, गायत्री कोल दो दो टाइम, म्हीने गै टैम लग्गे दा होंदा, ते टाइम कि'यां थ्होना?" आखदा, "थोह्ड़ी कोशश करो, मेरा मन ऐ, छुट्टी मेरी थोह्ड़ी ऐ ते मेरी मर्जी ऐ भाई, मी इं'दा सौदा कराना कराना, मेरा मन बड़ा लग्गी गेआ इं'दे कन्नै, इं'दे भजन, इं'दी कथा बिच बड़ा मजा ऐ, इस बास्तै जि'यां मि'यां करियै उं'दा बाग बड़ा ऐ, ते तुस टैम मंगो।" में आखेआ, "यार, बंदे कोल सत्त अट्ठ चाहिदे।" हून बंदे इक एह् बचैरा ते दो होर लब्भे, चार होई गे। ते इक इं'दे कन्नै गै, इं'दे गै चेले श्याम जी, बड़े मशहूर, अच्छे, हून नमें शैह्र दे इं'दे कन्नै जुड़े दे, भाई, में ओह् पाई लेआ, में तुं'दे चल यार, पंज बंदे होई जागे, ते पंज पांडव बनी जंदे, ते शायद कोई टैम मंगी लेआ। जिसलै शास्त्री ओह्दे कोल गे ते, "केह् गल्ल ऐ माराज, टैम चाहिदा?" आखा, "मड़ा, दो दो म्हीने टैम पैह्लें लग्गे होंदे ते टैम लग्गी सकदा।" में आखेआ, "माराज, तुस सुनेआ संत ओ, ते संतां दा बड़ा अच्छा सुभाऽ होंदा ऐ, ते तुस जि'यां बी ढंग बनदा बनाओ, सौदा कराना कराना।" में आखेआ, "प्रेमा, उत्थै बड़ा हारा खड़ोई गे, अस पंजे बंदे, ते एह् आखन लगे, टैम ते लग्गेआ।" में आखेआ, "संजय," आखा, "यार, कोई टैम?" संजय आखदा, "महाराज, एह् टैम लग्गे दा, उद्धर बार्डर पर लग्गे दा।" में आखेआ, "महाराज, भाएं लग्गै बार्डर ते भाएं लग्गै बसोहली, सप्ताह मजूद ऐ, कराना, कराना, कराना प्रेम ने।" ते इं'दे बड़े बड़े सारे लोकें दा, जि'नें लोकें साथ दित्ता, उं'दा बड़ा बड़ा शुक्रिया। सारे पिंडा गी मुबारक ऐ, क्योंकि बहुत अच्छा बड़े मेहनत करा दे, पानी पला दे, रुट्टी खला दे, बहुत बहुत अच्छा सुनेहा जा दा सारे लोकें गी। तो एह्दे बिच अज्ज इक मेरे कन्नै बुजुर्ग जुड़े दे, फोटोग्राफर, इं'दी बी कोई डिमांड ऐ लाड़ियें उप्पर, तो ओह् बी तगड़ा इक मिनट। तो फिर शायद में आखेआ, "महाराज, जि'यां मर्जी करो।" इ'नें फिर इ'नें आखेआ, "यार, फोन मिला।" इ'नें फोन कीता उं'दे घर, आखदे, "महाराज, तुं'दा टाइम कदूं ऐ?" आखदे, "महाराज, तुसें 21 तरीक साढ़े घर औना इत्थै, 13, 14 गी औना तुसें इत्थै।" आखदा, "यार, इक गल्ल मेरी मन्नी लैओ यार।" एह् लग्गा, "यार, तुस होइयै कराई लैओ, एह् सारे मजबूर दे लोक, बड़े सज्जन आए दे, ते अस चार गै बंदे हे।" ते मिगी शायद बी आखन लगे, "यार, इ'यां लब्भा मुड़ा कि इक ते इक तूं ते बड़ा बड्डा कम्म होंदा ई।" में आखेआ, "महाराज, एह् बंदा कल्ला बी करी ओड़दा।" सिर्फ साथ चाहिदा थोह्ड़ा, एह् भ्राऽ, अल्ला मल्ला, सब अच्छे लोक न। ते तुस मन्नी ओड़ो, इक बारी मन्नी ओड़ो। ते ब्रह्मा, तुस ब्रह्मा ओ, ते ब्रह्मा दे खड़ोते ओ। ते उ'नें उसी आखेआ भाई गी, "भाई यरा, एह्कड़ा मजूहा लग्गे दे, तूं बाहर करी लै। आखदे लगदे लगदे न, ते तूं एह्कड़ा टैम प्रेमे देई ओड़।" महाराज, संत लोक न, इं'दी जै जैकार होई गेई। ओह् दिक्खो किन्ने भागे आह्ले लोक ओह्, एह् देवी दा टैम बी लग्गे दा होंदा कुतै कुतै, एह् बी मजूहा आई गेई। ते संझा दा टैम बी कुतै कुतै लग्गेआ होंदा, एह् बी इत्थै आई गेआ। ओह् सारियां गंढां जुड़ी गेइयां, एह् बड्डी तोप उप्पर बैठी दी। एह् बड़े तो भागे आह्ले लोक, ताली मारो उं'दे नाम की जोरियै। ओह् दिक्खो किन्नी शान बनाई दी इसने अपनी अश्की, तो बड़ा मन खुश होआ। और मी आखदे प्रेमा होर इक ड्यूटी बधोर देनी ऐ, ताकि आखेआ भाई शायद तुस जिसलै घर रुट्टी खान, उस बंदे कन्नै जाना। मैं यरा केइयें लोकें आखना, ओह् आखदे लक्ख लक्ख मिगी आखना, यार, ते जेह्दा बी रुट्टी आखै, उस इं'दे घर जाना निं। तो रोशनी ने पैह्लें आखी ओड़ेआ, "पापा साढ़े खाना।" चोले ने बी पैह्लें सनाई ओड़ेआ, 3 दिन ते साढ़े रपेऽ ते शायद ठीक कन्नै कड्ढी औना। तो हून मैं अपनी रोज सनानी ऐ, फरमाइश निं करदी। बाहर बी कोई जा, लड़ाई होई, कम्म लगे र'वै। मैं आखेआ, पैह्लें जेल्लै कुड़ियां ब्होंदियां ना, ते रातीं बरात रौंह्दी ही। ते ओह् जेह्ड़ी कुड़ी ब्होइयै औंदी शामीं 7 बजे जां 8 बजे। ते लक्ष्मी दी पूजा कुसलै होंदी? 8 बजे, 7 बजे देआली औंदी। ते बड़ियां खुशियां मनांदे हे उसलै। ओह् जेह्ड़ी कुड़ी ऐ, ओह् दपैह्रीं 12 बजे औंदी। ते औंदे बड्डे चुक्की ओड़दी, बुड्ढी बगड़ा, बुड्ढा बक्ख। एह् दिक्खो, पैह्लें गै हा, ते ओह् उत्थै ओह् देआली ते लक्ष्मी पगाड़े बी औंदी ऐ, ते हून ऐ लक्ष्मी आवै दपैह्रीं। इस बास्तै मैं लिखा ना, मैं आखेआ, अज्जै कल्लै दियां लाड़ियां, फैशनें खरियां कम्मै माड़ियां, ते गालां देओ महिंदर गी, मिगी देओ। अज्जै कल्लै दियां लाड़ियां, फैशनें खरियां कम्मै माड़ियां, म्हीनै म्हीनै चाहिदियां साड़ियां, भामें घरा लब्भा ध्याड़ियां। शैल इ'यां गै रौंह्दियां, नैल प्योके दे सौह्रे घर धोंदियां, शैल बनी बनी पक्खे थल्लै बौंह्दियां, कम्म आह्ला आखो ते गाने पौंदियां, दाबा शाबा मारन करी लैंदे प्योके प्यारियां, अज्जै कल्लै लाड़ियां। मैं थोह्ड़े चिर ब्याह् दे मगरा रौनक ते रौंह्दी ऐ, जै नमीं रोजै करे पौंदी ऐ। इकदम हत्थ जादा होंदी ऐ, टक राजी रौली पौंदी ऐ, उन्न कड्ढियां मेरियां कौड़ियां सारियां, अज्जै कल्लै लाड़ियां। थक्के होटलै कल्ला बड़े बड़दा, अरे कु'न कु'न मेरे लड़दा, बुड्ढी तपदी जीन दिंदी, पानी घुट्ट पीन दिंदी, बुड्ढा मुआ कड्ढदा गालियां, अज्जै कल्लै लाड़ियां। जै जै राम, जै श्री राम, जै जै राम। हरि ओम। नारायण। हरि ओम नारायण, हरि ओम। बोलिए श्री सद्गुरुदेव भगवान की जय, श्री राधे गोपाल भगवान की जय। मेरा नचने नू करदा जी, जियो अल्ले वालिया। मेरा नचने नू करदा जी, जियो अल्ले वालिया। जियो हारा वालिया, जियो कुंडला वालिया। जियो हारा वालिया, जियो कुंडला वालिया। मेरा नचने नू करदा जी, जियो हारा वालिया। मेरा नचने नू करदा जी, जियो अल्ले वालिया। श्री राधे, जय हो। बड़े भाव से जय हो। कोरे कोरे कुच्चे विच दही जमानिया। दही। लो, अज्ज विश्राम दिवस ऐ, कल तुहानू कोई ने नहीं आखना, घंटे बाद तुहानू कोई ने नहीं आखना कि तुसीं नृत्य करो जां एह् करो, ओह् करो। घंटे बाद तुसीं अपने घर ते असीं अपने घर। बस 1 घंटा बचेआ बस कथा दा। अपने अपने स्थान उप्पर खड़े होइयै सारे हाजरी लाओ भगवान दे नाम दी। कुतै नहीं गोडे घसी जंदे। जय हो। कोरे कोरे कुंजे विच दही जमानियां। कोरे कोरे कुंजे विच दही जमानियां। मैं रिड़कां तू पी, पियो हारां वालिया। मैं रिड़कां तू पी, पियो हारां वालिया। मेरा नचने नू करदा जी, जियो आले वालिया। हरि बोल, जय हो। जम्मू शहर दियां गौआं मंगाइयां। जम्मू शहर दियां गौआं मंगानियां। मैं चोवां तू पी, पियो हारां वालिया। मैं चोवां तू पी, पियो हारां वालिया। मेरा नचने नू करदा जी, जियो हारां वालिया। श्री राधे, जय हो। जय हो। मिट्ठी मिट्ठी चूरियां मैं आपे बनानियां। मिट्ठी मिट्ठी चूरियां मैं आपे बनानियां। मैं आपे बनानियां ते हस के खुआनियां। मैं आपे बनानियां ते आपे खुआनियां। और हस हस के तू खा, खाओ हारां वालिया। हस हस के तू खा, खाओ हारां वालिया। मेरा नचने नू करदा जी, जियो कुंडलां वालिया। श्री राधे। सोरे भी छड्डते, मैं पेके भी छड्डते। मैं सोरे भी छड्डते ते पेके भी छड्डते। तू बाबल मैं धी, जियो हारां वालिया। बाबल बैठी, दियो हारा मालिया। मेरा नच्चने नू करदा जी, जियो हारा मालिया। जियो हारा वालिया, जियो कुंडला वालिया। जियो हारा वालिया, जियो कुंडला वालिया। मेरा नच्चने नू करदा जी, जियो हारा वालिया। मेरा नच्चने नू करदा जी, जियो आले वालिया। ओ जियो हारा वालिया, जियो कुंडला वालिया, कि जियो राधा वालिया, कि जियो आले वालिया, कि जियो हारा वालिया। जय जय श्री राधे श्याम। हुन समाप्ति गी रेही गे न 2 मिंट। 2 मिंट च में केह् सनां तुसें? ओह् में सना दा हा। भगवान जिसलै अपने गुरु महाराज कोल पढ़े, पूरी विद्या पढ़ी ओड़ी, अपने घर वापस आना हा पढ़ियै। ते भगवान आखन लगे, "गुरु जी, में थुआड़े कोल विद्या पढ़ी, में तुसें केह् दक्षिणा देआं?" गुरु आखन लगे, "कृष्ण, में ब्राह्मण आं, ब्राह्मण दा कर्म ऐ पढ़ाना। ब्राह्मण दा कर्म ऐ वेद पढ़ने, पढ़ियै लोकें गी सनाने। ब्राह्मण दा कर्म ऐ जग करना, जग करवाना। ब्राह्मण दा कर्म ऐ दान लैना, दान देना। छड़ा लोकें दे ग्यासन नहीं खाने, घरा बी कुसै दी रुट्टी दा ग्राह खाओ।" ब्राह्मण दा कर्म ऐ विद्या पढ़ानी, पढ़ाई ओड़ी, दक्षिणा लेई थोड़ी विद्या पढ़ा दा। भगवान आखा दे, "महाराज जी, तुस ते अपना धर्म नभा दे, उस चेले दा भी धर्म होंदा कि जिन्ने धोड़ी भी दक्षिणा नहीं देनी, मेरी पढ़ी दी विद्या कुसै कम्मा दी नहीं। दक्षिणा देन ते फल मेरे कोल आओ।" कोल गुरु माता बैठी, कोल गुरु माता बैठी। गुरु माता गी पता हा कि भगवान एह् सधारण मनुक्ख नहीं है। गुरु माता आखन लगी, "कृष्ण, जे तू जरूरी दक्षिणा देनी है ते मिगी इक चीज दे। हे, अज्ज तू 4 साल पैह्ले मेरा पुत्तर समुंदरा च डुब्बियै मरी गेआ। मिगी ओह् मरे दा पुत्तर वापस लेआई दे, इ'यै मेरी दक्षिणा।" भगवान गे समुंदर दे कंढे। भगवान ने समुंदरा गी आखेआ, "ओ समुंदरा, रामावतार च में तेरे कोल रस्ता मंगदा रेहा हा ते 3 दिन तेरे अग्गें हत्थ जोड़ियै बेनतियां करदा रेहा ते तू मिगी रस्ता नहीं दित्ता। पर उसलै में मर्यादा पुरुषोत्तम हा, इस मौके में लीला पुरुषोत्तम हा। मेरे गुरु दा पुत्तर मरे दा वापस दे, ते नेईं ते मिंट च तुगी में पी ओड़ना, जि'यां अगस्त मुनि ने पीता।" समुंदर कंबी गेआ, समुंदर जरदा प्रकट होई गेआ, हीरे जवाहरात दी थाली लेई दी भगवान दी आरती करन लगा। आखन लगा, "भगवान, जे तुसें मिगी सकाई ओड़ेआ ते मेरे च लक्खां जीव जंतु बेचारे मरी जाने। समुंदरा च लक्खां जीव जंतु न। प्रभु, तुस ते पालन करता ओ, जे तुसें गै मारने आह्ले बनी गे ते फिर कौन बचाग इ'नेंगी?" इस करियै भगवान, मेरे विच इक शंखासुर नां दा राक्षस रौंह्दा। उन्न मेरे विच घर बनाए समुंदरा च। ओह् रातीं मौके ऋषियें मुनियें दे बच्चे चुक्की आह्नदा आश्रमें च। होई सकदा थुआड़े गुरु दा पुत्तर बी ओह्दे घरा विच होऐ। दिनें सप्पे दा रौंह्दा ते रातीं मौके गुरुएं दे पुत्तर चुक्की आह्नदा। थोड़ी बात साफ। भगवान ने उस्सै मौके समुंदरै च छाल मारी, जि'यां जमुना च छाल मारी। अग्गें समुंदरा दे विच इक बड़ा सोह्ना मैह्ल बने दा, ओह् उस राक्षस दा मैह्ल ऐ। भगवान ने शंखासुर गी मारेआ, पर उत्थै गुरु दा पुत्तर नेईं सी। उसी मारियै जिसलै बाहर आए ते भगवान आखन लगे बलराम गी, "भैया, एह् राक्षस मेरे कोल ऐवें गलती कन्नै मरी गेआ।" ते बलराम आखन लगा, "कन्हैया, जे मरी गेआ गलती कन्नै ते तारी ओड़ी सी बेचारे गी, तारने आह्ला बी तूं।" उस्सै मौके भगवान ने शंखासुर दियां हड्डियां लेइयां, हड्डियां कट्ठियां कीतियां पिंजरा, ते विश्वकर्मा गी बुलाया। विश्वकर्मा गी आखेआ, "इस राक्षसा दी हड्डियें दा इक शंख बना।" विश्वकर्मा ने बड़ा सोह्ना शंख बनाया शंखासुर दी हड्डियें दा। उस शंख दा नां हा पंचजन्य नां दा शंख। ओह् शंख विश्वकर्मा ने दित्ता ते भगवान आखन लगे, "जा, तुगी मैं नजायज मारेआ ना, अज्ज दे बाद जित्थै बी मेरा मंदर होग, उत्थै तेरी बी पूजा होग।" भगवान ने शंखासुर गी तारी ओड़ेआ, ओह्दा शंख। भगवान ने आखेआ, "जित्थै मेरे 24 अवतारें दा मंदर होग," थोड़ी बात "जित्थै मेरे 24 अवतारें दा मंदर होग, उत्थै शंख जरूर होग। जब तक आरती दे बाद च मेरे पर शंख नहीं घुमाया जाग, उसदी आरती, उसदी पूजा निष्फल होग।" तां पुजारी लोक जिसलै आरती करदे, शंख च जल पाइयै आरती परा घुमाइयै ते फिर लोकें उप्पर सुट्टदे, सुट्टदे नहीं? भगवान ने आखेआ, "शंख कन्नै सोए दा जल जेह्दे उप्पर पौग, उसी सारे तीर्थ दे स्नान करने दा फल प्राप्त होई जाग।" तां शंख दा जल जेह्ड़ा पंडित लोक, दिक्खेओ, आरती दे बाद च ब्राह्मण शंख च जल पाइयै संगत उप्पर सुट्टदे, सुट्टदे ना? बड्डे बड्डे मंदरें च जाओ, जित्थै मर्जी जाओ, जित्थै भगवान दे 24 अवतारें दा मंदर हो। फिर भगवान ने उसी वरदान दित्ता, "जेह्ड़े लोक शंख कन्नै मिगी स्नान करवाग, दक्षिणवर्ती शंख कन्नै जेह्ड़े मिगी स्नान करवाग, उ'नेंगी सारे तीर्थें दे स्नान कराने दा फल लब्भग।" इस करियै शंख कन्नै स्नान भगवान गी कराया जंदा ऐ, शालीग्राम गी, और 1000 गुणा फल ज्यादा होई जंदा ऐ शंख कन्नै नुहालने कन्नै। तां जेह्ड़े ब्राह्मण न, शंख कन्नै भगवान गी स्नान करांदे। एह् वरदान दित्ते दा कृष्ण भगवान, "मेरे मंदरा च शंख दी बी पूजा होग।" फिर भगवान ने आखेआ, "जिस घरा च शंख बज्जग शामी सवेरे, जिस जगह च शंख ध्वनि होग, उस जगह च भूत, प्रेत, पिशाच निकट नहीं औङन, जित्थों जित्थों जेह्ड़ा शंख दी आवाज आए।" तां शामी सवेरे शंख बजदा महाराज जी, शंख दी बड़ी महिमा। संख घरा च गरीबी नेईं औनी, संख घरा च दलिद्दरता नेईं औनी। इन्ने संख गी भगवान ने वरदान दित्ते। संखासुर गी तारेआ, जमराज दे घरा अपने गुरु दा पुत्तर मरे दा लेआंदा, अपनी गुरु माता गी दित्ता दक्षिणा दे। फिर भगवान पढ़ियै ते अपने घर गे मथुरा। जि'यां घर गे ना, भगवान ने कंस मारे दा हा, ते कंस जेह्ड़ा ओह् जरासंध दा जुआई। कंस ने जरासंध दियां दो कुड़ियां ब्याही दियां। जे कंस पापी ही ते जरासंध ओह्दे कोल बद्ध पापी ही। जे जुआई पापी होग ते सौह्रा केह्ड़ा घट्ट होना? सौह्रा बी बराबर पापी ही। जिसलै कंस गी भगवान ने मारे दा हा ना, जरासंध बदला लैन आया। 23 खयोनी सैना लेई मथुरा गी घेरा मारेआ। चौनें पासें दा मथुरा घेरी लेई, हाहाकार होई। सारे मथुरा वासी लोक भगवान दी शरण च आए, "भगवान, साढ़ी रक्षा करो।" चमुखे राजे गै राजे लड़ने आह्ले। भगवान ने ते बलराम ने, बलराम ने देसी हल लेई लेई ते भगवान ने सुदर्शन चक्र लेई लेई। महाराज जी, सारी सैना मारी ओड़ी, जरासंध गी जींदा छोड़ी ओड़ेआ, उसी नहीं मारेआ। जिसलै बलराम आखन लगा, "कन्हैया, इसी कैह्ली छोड़ा दा पापिया गी, इसी मार।" भगवान आखा दे, "भैया, इसी नहीं मारना, कैह्ली के पापियें दा हैड ऐ। जे असें इसी मारी ओड़ेआ ते फिर सानूं पापी तुप्पन जाने पौना ताएं ताएं। इन सारे पापी तुप्पी तुप्पियै साढ़े कोल लेआंदे जाने। इसी लास्ट च मारना, जिसलै सारे पापी मरी जान।" 17 बारी जरासंध ने मथुरा पर हमला किया। 17 बारी। 17 बारी भगवान कोल हारी। भगवान ने सैना मारी ओड़ी ते जरासंध गी जींदे छोड़ी। 18वीं बार फिर जरासंध इक दिन इ'यां निम्मो झान बैठे दा हा, परेशान जी। उद्धरा नारद आई। नारद ने आखेआ, "राजा, बड़ा परेशान ऐ, केह् गल्ल?" आखन लगा, "केह् करां, बड़ी बेइज्जती होई। कदें कुसै कोल हारेआ नेईं, पर 17 बारी इक निक्के जेह् कृष्ण ने मिगी र्हाई ओड़ेआ। बड़ी बेइज्जती होई मेरी।" "नारद जी, मिगी दस्सो कि कि'यां मेरी जित्त होग, तां इज्जत रौंह्दी।" नारद ने आखेआ, "जे कृष्ण गी जित्तना ई ते इक्को तरीका ई, होर चाल्ली कृष्ण गी कोई निं जित्ती सकदा।" उन्न आखेआ, "केह्?" उन्न आखेआ, "चुप करियै ते ब्राह्मणें गी रुट्टी खलाना शुरू करी ओड़, ब्राह्मणें गी रज्ज लुआना शुरू करी ओड़, ब्राह्मणें गी सोह्ने पदार्थ खला, सप्पन पदार्थ रोज रुट्टियां खला। जिस दिन ब्राह्मण खुश होई गे, उस दिन तेरी जित्त होई जानी ते मुरली आह्ले दी हार होई जानी।" जरासंध ने नारद दे आखे लग्गियै ना 1000 ब्राह्मण बुलाया ते रोज उ'नेंगी सप्पन पदार्थ खलाने, खीरां, पनीरां। महाराज जी, ब्राह्मण खाई खाई, खाई खाइयै भी मुफ्ता दियां खा दे, हत्थ मौजां बधी गेइयां भई, खानी बी ते कन्नै दक्षिणा बी। पर एह् नेईं पता कि खला दा कैह्दे लेई ऐ। जिसलै कुसै दे रुट्टी खान जाना ते पैह्ले सोचियै जाना कि जेह्ड़ा रुट्टी खला दा ऐ, एह् कैह्दे लेई खला दा। कुतै अपने घरा दा स्यापा तुसें ते गल निं पाई ओड़े हो। इस करियै इ'यै जरासंध ते मौका दिक्खा दा हा। इक दिन ब्राह्मणें गी साल इक रुट्टी खलाई शैल, ते ब्राह्मण ऐवें खुश होई जंदे, खीर शैल बनाई दी होवे, काजू बदाम पाए दे होन। महाराज जी, खीर खंदे ब्राह्मण दे अंदर हत्थ खड़े होई जंदे, आशीर्वाद निकलने, ब्राह्मणें गी खुश करना। खीरा दे बाद कुतै कट्टियै दुहाना जां अम्ब धरी ओड़ो, दिक्खो फिर कि'यां आशीर्वाद निकलदा। उस्सै समें महाराज जी, साल च 1000 ब्राह्मण गी रुट्टी खलाई जरासंध ने। इक दिन ब्राह्मण आखन लगे, "राजा, तू बड़ी सेवा कीती ऐ, बड़ी दक्षिणा देआ दा, राजा, तेरे पर अस खुश आं, कोई वरदान मंग।" जरासंध ने आखेआ, "अज्ज आई गेआ मौका वरदान मंगने दा।" जरासंध ने आखेआ, "ब्राह्मण देवता ओ, मिगी एह् वरदान देओ कि 17 बारी बी कृष्ण कन्नै लड़न गेआ ते हारी गेआ, 18वीं बारी हून में लड़न जाना, मिगी आशीर्वाद देओ कि में इस बारी जित्ती जां।" ब्राह्मणें आखेआ, "एह् स्यापा बनेआ, एह् फाह् बनेआ ई खाने दा। कृष्ण गी तो कोई जित्ती गै नहीं सकदा, ओह् ते भगवान ऐ। ऐवें गै एह्दे घर रुट्टियां खाद्धियां, नहीं खानियां चाहिदियां। फिर पछता दे कि नहीं खानियां चाहिदियां, पर जिसलै खा दे हे, चेता नहीं आया।" सारे मुंडियां खुंडी ख'ल्ल सुट्टी बैठे ते भगवान ते हारी गै नहीं सकदा, ओह्दे कोल ते सुदर्शन चक्र ऐ। उस्सै मौके ब्राह्मण ने आखेआ, "प्रभु, साढ़ी लाज रक्खी, तू सदा साधु ब्राह्मण दी लाज रखदा आया, क्यों कि तू एह् बार-बार आखे दा कि जिन्ना मर्जी भी कोई कुछ करे, मैं ओह्दी रक्षा करना, पर मैं ओह्दी रक्षा नहीं करदा जेह्ड़ा साधु ब्राह्मण दा अपमान करदा।" उस्सै मौके जरासंध ने, ते ब्राह्मण ने आखेआ, "प्रभु, साढ़ी लाज रक्खेआ हून, इस बारी साढ़ी खातर जरासंध कोलों हारी आया भगवान।" ते ब्राह्मण दी खातर भगवान 18वीं बारी, 17 बारी जित्ते ते 18वीं बारी भगवान जरासंध दे अग्गे युद्ध छोड़ियै नट्ठे। उसलै भगवान दा नां पेई गेआ। बोलो, रण छोड़ भगवान। रण छोड़ियै नट्ठे, युद्ध छोड़ियै भगवान नट्ठे। उंदी खातर, ब्राह्मणें दी खातर। भगवान आखदे, "ब्राह्मण मेरा रूप ऐ, ब्राह्मण दी उत्पत्ति मेरे मुख च होई दी ऐ, इस करियै ब्राह्मण पूजनीय ऐ।" महाराज, ब्राह्मणें दी खातर भगवान हार मन्नी लेई। भगवान युद्ध छोड़ियै भगवान नट्ठे, पिच्छे पिच्छे जरासंध, अग्गे अग्गे भगवान। आखदे भगवान इक प्हाड़ा दे उप्पर जाई सत्ते। जिसलै प्हाड़ा उप्पर सत्ते ना, ते जरासंध ने उस प्हाड़ा गी अग्ग लाई ओड़ी। प्यापे दुआले दुआले अग्ग लाई ओड़ी, प्यापे बंसरी आह्ला बिच सड़ी जंदा। उसी केह् पता कि भगवान हा, पापी बंदा थोड़ी भगवान गी पहचानदा। भगवान ने उस प्हाड़ा उप्परा छाल मारी ते जाई बड़े द्वारका। बोलो द्वारकाधीश भगवान। जरासंध घर नींदर भरियै सुत्ते दा कि भी मुरली आह्ला मारी ओड़ेआ। ते मुरली आह्ले ने केह् कीता? द्वारका दे विच इक सुन्ने दी द्वारका बनाई ओड़ी, बड़े बड़े सोह्ने मैह्ल बनी गे। भगवान ने आखेआ, "पापी पले पले लड़न आवा दा ऐ, ऐसा नहीं होवे मेरे एबसेंटी विच कुतै मथुरा दे लोकें गी मरवाई नहीं ओड़े।" भगवान ने सुन्ने दी द्वारका समुंदर दे विच बनाई, समुंदर दे विच। समुंदर दे विच बड़े बड़े सोह्ने मैह्ल बनी गे। महाराज जी, उस मौके भगवान ने रातों रात मथुरा दे लोक चुक्के ते द्वारका सुट्टी ओड़े। सवेरे जिसलै लोक उठदे ते द्वारका पुज्जी गे। सुत्ते दे गै भगवान ने द्वारका पजाई ओड़े। एह् अज्ज कोलू भगवान दा नां पेई गेआ द्वारकाधीश। बोलो द्वारकाधीश भगवान। उस द्वारकाधीश दी मूर्ति च मीरा समाई। अज्ज भी ओह् भगवान दी मूर्ति ऐ, भेंट द्वारका समुंदर दे विच। महाराज जी, उस्सै समें भगवान कृष्ण द्वारका चली, मथुरा छोड़ी ओड़ी, द्वारका लीला शुरू होई। जिन्ना चिर मथुरा ते वृंदावन कृष्ण ने लीला कीती, द'ऊं बाह्में कन्नै कीती। जेह्ड़ी द्वारका लीला कीती, ओह् भगवान ने च'ऊं बाह्में कन्नै कीती। चतुर्भुज भगवान बनियै भगवान ने लोकें गी दस्सेआ कि नारायण बी मी आं ते कृष्ण बी मी आं ते विष्णु बी मी आं ते सब कुछ मी आं। द्वारका लीला चतुर्भुज रूप। इस करियै भेदभाव नहीं मनना। नारायण गै कृष्ण ते कृष्ण गै नारायण। जरासंध सोचा दा भी मारी ओड़े दा, पर अग्ग लाई बैठा हा प्हाड़ा। आखदे द्वारका दे विच कृष्ण रौंह्दे हे, बड़े शैल, बड़े अच्छे। आखदे उद्धर राजा भीष्मक दी इक कुड़ी ही जिसदा नांऽ रुक्मणी। राजा भीष्मक भागवत कथा सुनन जंदा हा ते अपनी कुड़ी गी औंगली लाइयै कथा च लेई जंदा। रुक्मणी निक्की जेही ही ते अपने पिता कन्नै कथा सुनन जंदी ही ब्राह्मणें कोल। ते जिसलै ओह् कृष्ण कथा सुनदी ही ना रुक्मणी, ते कथा सुनियै गै उसी कृष्ण कन्नै प्रेम होई गेआ। हालांकि उन्नै कृष्ण गी अजें दिक्खे दा नेईं ऐ, सिर्फ कृष्ण दियां लीलां सुनदी ही ओह्, जि'यां तुस सुना दे। रुक्मणी कृष्ण दी कथा सुनियै कृष्ण गी अपना पति मन्नी बैठी। हालांकि दिक्खे दा बी हैनी ऐ, मना च उसी अपना पति मन्नी लेआ रुक्मणी। रुक्मणी लक्ष्मी। जिसलै रुक्मणी जुआन होई, इक दिन राजा भीष्मक अपने पुत्तरें गी आखन लगा, "कुड़ी जुआन होई ऐ, हून कुतै रिश्ता दिखचै एह्दा।" ते कुड़ी गी बुलाया, पुच्छेआ, "बेटा, तेरा रिश्ता करना, तू कोह्दे कन्नै ब्याह करना चाह्न्नी ऐ?" आखन लगी, "मी ते मना विच गै भगवान द्वारकाधीश गी अपना पति मन्नी लेदा।" इन्ने धड़ी भ्राऽ बोली पेआ रुक्मी, आखन लगा, "अस अपनी भैना दा रिश्ता इक ग्वाले कन्नै करगे, गवां चारने आह्ले कन्नै? ओह् साढ़े बराबर ऐ।" दिक्खो, घमंडी बंदे च किन्ना अहंकार होंदा। घमंडी बंदा किन्ना अहंकारी होंदा। रुक्मणी दा भ्राऽ आखन लगा, "अस भैन दा रिश्ता ग्वाले कन्नै करगे, गवां चारने आह्ले कन्नै? अस राजे ते ओह् गवां चारने आह्ला।" भ्राऽ बोली पेआ, "असें अपनी भैना दा रिश्ता जेह्ड़ा ओह् शिशुपाल कन्नै करना।" ते शिशुपाल पिछले जन्म च रावण हा, रुक्मणी सीता हा, कृष्ण राम हा। हून रावण कन्नै ते ब्याह होई निं सकदा सीता दा। बदोबदी रुक्मणी दे भ्राऽ ने जोरा कन्नै गै शिशुपाल गी तिलक लाई ओड़ेआ, रिश्ता पक्का होई गेआ। रुक्मणी आखा दी, "में कृष्ण कन्नै ब्याह करना ऐ," पर भ्राऽ अग्गें चली गे। प्यो दी बी नेईं मनोई, रुक्मणी दी बी नेईं मनोई, रिश्ता होई गेआ। शिशुपाल बरात लेइयै आई गेआ, सेहरा लाइयै आई गेआ। शिशुपाल जेह्ड़ा हा, रावण हा पिछले जन्म च। शिशुपाल बरात लेइयै आई गे ते सपालड़ा कन्नै कौन? जरासंध। जरासंध कन्नै सपालड़ा होंदा नी, महाराजा दे कन्नै इक कन्नै कन्नै चला दा होंदा नी। ओह् जेह्ड़ा घ्यूर घार खाने आह्ले बचे दे घ्यूर, ओह् निंगली ओड़दा सपालड़ा। जि'यां पिच्छे जेही, हून अजकल ते लोकें कोल पैसे होई गे ना, पैह्ले पैह्ले सनांदे उद्धर साढ़े इलाके च, आखदे इक बेचारा बुड्ढा हा ते बुड्ढे सनांदे, आखदे इक बारी इक बंदे दा ब्याह हा, मुड़े दा, ते लोक ब्याह च इक दूए दा सूट पाइयै चली जंदे। नेईं हे लोकें कोल कपड़े होंदे, इक्को इक्को सूट होंदा हा, चार भ्राऽ होंदे हे ते चारे लांदे हे। हून ते टल्ले बड़े होंदे, टल्ले नेईं हे होंदे। ते ओह् नमां नमां कैप्टन पैंशन आए दा हा, उन्नै इक बास्कट लेआंदी दी ही बाह्रा। ब्हौने आह्ला मुड़ा उसी कैप्टन गी आखन लगा, "यार, में ब्हौन जाना ते तूं मिगी अपनी बास्कट देगा दुआरी? ब्याह करन जाना, मेरी टौह्र बनी जाग।" आखन लगा, "भ्रा, बास्कट तां देनी जे मिगी सपालड़ा कन्नै मना कर।" उन्नै आखेआ, "चल यार, सपालड़ा बनी आया तूं कन्नै, पर बास्कट देई ओड़।" उन्न बास्कट ओड़ी देई उसी, ते बराती चली पेआ कन्नै कन्नै, कन्नै कन्नै र'वा दा हा। जिसलै कुड़ियां घ्यूर कलान आइयां ना, ते ओह् इ'यां घ्यूर मूंहा च पान लगियां सारियां, ते आखन लगा, "भ्रा मेरेआ, बास्कट दा ख्याल रक्खेआं।" ओह् महाराज जी, ओह्दे बनी गेआ स्यापा, भई जे इ'नेंगी पता लग्गी जा, बास्कट देनी भाई दी ऐ। एह् अदूं दी गै गल्ल बनी दी, बगाना गैह्ना पाना ते अद्धा रूप गुआना। अपना फट्टे दा खरा। ओह् जिसलै घ्यूर कलान कुड़ियां आइयां ते आखन लगियां, "बास्कट दा ख्याल रक्खेआं।" ओह् बेचारा, ओह्दा इक साह् उप्पर ते इक साह्। ते जे इ'नेंगी पता लग्गी गेआ कि बास्कट देदी भाई, ते इत्थै गै कड़माई टुट्टी जानी। फिर जिसलै रुट्टी खलान आई, ते उसलै 3 दिन बरात रौंह्दी, रुट्टी खलान आई ते फिर कन्नै बेही जाना, उन्नै आखना, "भ्रा, दिक्खेआं कुतै दाल निं डु'ल्ली आई, कुतै राजमांह् निं डु'ल्ली आन।" उन्नै आखेआ, "इक बारी बी कुतै ब्होइयै घर जान दे, एह् बास्कट गै पाई लेई, मेरे लेई ते फाह् बनी गेआ।" महाराज, जिसलै ओह् ब्होइयै घर आया ना, ते सेह्रा उन्न बाद च खोह्लेआ, पैह्लें बास्कट खोह्लियै संडी ओह्दे मुंहा पर मारी। उन्न आखेआ, "भ्रा, सांभ अपनी बास्कट। जिन्ना चिर में तेरी बास्कट पाई दी ही ना, इन्ना चिर मिगी एह्दे प्राण उप्पर गै अड़के दे हे, ते कुसलै टुट्टी जानी।" तो मेरा आखने दा भाव एह् है कि शिशुपाल कन्नै सपालड़ा कौन? जरासंध, जिसी 17 बारी कृष्ण ने र्हाए दा हा, अपने आह्ला ओह् कृष्ण गी मारी बैठे दा। जिसलै बराती गेआ ना, ते महाराज जी, रुक्मणी गौरां पूजन करन मंदर च गई, ते उन्नै जाने कोला पैह्ले इक चिट्ठी ब्राह्मण गी लिखी, आखेआ, "ब्राह्मण देवता, द्वारका जायां, कृष्ण भगवान गी चिट्ठी देआं, उसी आखेआं जे मेरे कन्नै तूं ब्याह निं कीता ते में आत्म हत्या करियै मरी जाना।" भगवान ने जि'यां चिट्ठी पढ़ी ब्राह्मण दी, रुक्मणी दी, उस्सै मौके भगवान ने रथ कड्ढेआ, ब्राह्मण गी कन्नै बठाया, अस्त्र शस्त्र बी नेईं ले, खाली गै दौड़ी पे भगवान, क्योंकि बरात घर आई गेदी ही। शिशुपाल ने सेह्रा लाए दा हा, बरात घर बैठी दी ऐ। रुक्मणी मंदर गेई दी ऐ पूजा करन, इन्ने चिरे भगवान ने रथ जेह्ड़ा मंदरा दे बाहर लाई ओड़ेआ। जिसलै रुक्मणी पूजा करियै निकली, भगवान ने आखेआ, "बाह्मां दा फड़ी ते रथा पर ब्हाली।" शिशुपाल ने सेह्रा लाइयै बरात लेइयै आए दा हा। शिशुपाल जरासंध गी सारें गी आखा दा, "मी सेह्रा लाए दा, फड़ो इसी ग्वाले गी, लेई जा लाड़ी, साढ़ी केह् इज्जत रौह्ग?" ते जरासंध आखा दा, "भ्रा मेरेआ, 17 बारी चोट्टां खाद्धी दी एह्दे कोलू, मी निं अग्गें होना, एह् अजें बी जींदा ऐ, मी ते अपने आह्ला मारी ओड़े दा, फिर जींदा।" ते जिन्नै 17 बारी मार खाद्धी दी, ओह्दा मन करदा अग्गें होने गी। आखन लगा, "ओह् खाल्ली हत्थ, साढ़े कोल अस्त्र शस्त्र।" ओह् आखन लगा, "खाल्ली हत्थ बी बड़ा ही ऐ, दिक्खने गी भोला भाला ही, पर जिसलै लड़दा ना, ते एह्दा इक्को गै सुदर्शन चक्र जेह्ड़ा ज्हारां दी ज्हारां स्हाब तैह् लांदा जंदा।" भगवान ने आखेआ, "भाई, जेह्दे च जुर्त ऐ, आई जाओ, मी लाड़ी लेई चले।" महाराज जी, भगवान रुक्मणी गी ब्याहियै घरा गी आई गे ते शिशुपाल सेह्रा लाए दा रेही गे। हून सेह्रा लाड़ी नेईं कन्नै आवे ते फिर बंदा घर आवे ते किन्नी बेइज्जती होंदी। लाड़ी कोई लेई गेआ, शिशुपाल दा सेह्रा उप्पर गै रेही गेआ। इस करियै शिशुपाल दी ते भगवान दी दुश्मनी पेई इस गल्ला। ते ब्याह मेरा होना हा, कृष्ण ने लेई गेआ। ते रावण हो, रावण कन्नै थोड़े ब्याह होना हा। तां करियै आखदे, पैह्ले जरासंध दुश्मन है, फिर शिशुपाल बी भगवान दा दुश्मन होई गेआ। हालांकि शिशुपाल जेह्ड़ा ना, एह् कृष्ण दी सक्की भूआ दा मुड़ा ते कृष्ण मामे दा मुड़ा, पर दुश्मन बड़े। शिशुपाल ने भगवान गी भरी सभा च 100 गाल कड्ढी। धन्न जिगरा भगवान दा, 100 गालां कड्ढियां। इत्थै बंदा दो गालां नहीं कड्ढी सकदा। भगवान च दिक्खो किन्नी सैह्न शक्ति। राजा परीक्षित पुच्छा दे, शिशुपाल दी तेरी दुश्मनी कि'यां पेई गेई? भगवान आखा दे, सुखदेव सना दे, राजा, जिसलै शिशुपाल दा जन्म होया ना, तेरियां चार बावां शिशुपाल, चार बावां। ते मां ने दिक्खेआ कोई राक्षस जम्मेआ ऐ। मां ने सोचेआ कोई राक्षस जम्मेआ ऐ। मां इसी सुट्टन जा दी जंगला च। आकाशवाणी होई, इसी सुट्टेआ नहीं ऐ, एह् औने आह्ले समें च बड़ा शूरवीर राजा होना। ते उन्नै आखेआ, "महाराज, चौं बाहें आह्ला बंदा।" उन्नै आखेआ, "चिंता निं कर, जिदी गोदी च पाने कन्नै एह्दियां दो बाहां झड़ी जाङन।" चार बाहां ते त्रै अक्खां हियां जिसलै जम्मेआ शिशुपाल। उन्नै आखेआ, "जिदी गोदी च पाने कन्नै दो बाहां झड़ी जाङन ते त्री अक्ख बंद होई जाग, ओह्दे हत्थें दी मौत होनी।" घर बापस लेई आई ते शिशुपाल दी मां ने शिशुपाल दा जन्मदिन मनाया, बर्थडे। सारे रिश्तेदार सद्दे जन्मदिना पर। ते हून कृष्ण जेह्ड़ा सक्का भतीजा हा, भतीजे गी बी सद्देआ। कृष्ण बलराम गी बी सद्देआ, सक्के भतीजे हे, सारे रिश्तेदार आए दे हे, ते ओह् केह् करदी जा दी, शिशुपाल गी सारें दी गोदी च पांदी जा दी। जिसलै भगवान कृष्ण दी गोदी च रक्खेआ ना शिशुपाल, ते दो बाहां झड़ी गेइयां, त्री अक्ख बंद होई गेई। शिशुपाल दी मां कृष्ण दी सक्की भुआ हा, आखन लगी, "कन्हैया, मेरे पुत्तरा गी तू मारेआ नहीं, मिगी वचन दे कि तू मेरे पुत्तरा गी नहीं मारे, तू मेरा भतीजा।" भगवान आखा दा, "भुआ, कि'नें गल्लां करा दी तू? मिगी मुबारखां देन आए दा, मिगी धाम खान आए दा, ते तू कि'नें गल्लां करा दी? मिगी कैह्ली मारना इसी?" उन्नै आखेआ, "नेईं, एह्दी मौत तेरे हत्थें होनी।" आकाशवाणी होई ऐ कि जिदी गोदी च पाने कन्नै दो बाहां झड़ी जाग, त्री अक्ख बंद होई जाग, ओह्दे हत्थें इन्न मरना ऐ। कृष्ण, मेरे पुत्तरा दी मौत तेरे हत्थें होनी ऐ, पर सच्च दस, वचन दे, तू मारगा नेईं। भगवान ने आखेआ, "जा भुआ, मैं तुगी वचन दिन्ना, एह्दे 100 अपराध माफ करी ओड़ङ, 100 अपराध एह्दे बख्शी ओड़ङ, पर जिसलै 100 कोलू बद्ध होग ते भाई फिर 100 हद्द होंदी, फिर तू मिगी मारने गै पौग।" उद्धरा केह् होआ? उद्धरा भगवान चली गे पांडवें कोल, ओह् बी भुआ दे मुड़े हे। पांडवें गी भगवान ने आखेआ कि इक जग करो, बड्डा जग करो, राजसू जग। पांडव आखन लगे, "भगवान, साढ़ी मर्जी ऐ जग करने दी।" केह्ड़ा जग करना? उन्नै आखेआ, "राजसू जग।" भगवान ने आखेआ, "इन्ने धोड़ी थुआड़ा जग संपूर्ण नेईं होई सकदा, जिन्ना चिर जरासंध ते शिशुपाल जींदे न। जिन्ने धोड़ी ओह् जींदे न, थुआड़ा जग नेईं होई सकदा।" पांडवें दे बेचारे दी हां टुट्टी गेई। "महाराज जी, थुआड़े होंदे जग नेईं संपूर्ण होग।" उन्नै आखेआ, "इ'नें होन गै निं देना, एह् बड्डे राक्षस न, इ'नें थुआड़ा जग होन गै निं देना, पैह्ले इ'नेंगी मारेआ जाए ते फिर जग थुआड़ा संपूर्ण होग। 17, 18 बारी मेरे कन्नै लड़े दा जरासंध। जिसलै भगवान ने आखेआ, 18 बारी मेरे कन्नै लड़े दा, ते पांडवें दी हां टुट्टी गेई। जेह्ड़ा भगवान कोलू निं जतोआ ते ओह् साढ़े कोल कुत्थै जतोग? उस्सा समें पंजे पांडव भगवान दी शरण च गे। आखन लगे, "प्रभु, फिर इ'नेंगी कि'यां मारेआ जाग?" भगवान ने आखेआ, "ओह् मेरा कम्म ऐ। प्रभु, जे थुआड़े कोलू निं मरेआ ते अस कि'यां मारगे?" उन्नै आखेआ, "नेईं।" जिसलै जग दी त्यारी होन लगी, मीटिंग होई जग दी, सारे राजे महाराजे बैठे दे, उत्थै शिशुपाल बी बैठे दा हा। सभा भरोची दी ते गल्ल चली पेई कि सारे कोलू पैह्ले पूजा कोह्दी करचै, जग शुरू करना, पूजा कोह्दी करचै? कोई आखन लगा, "भीष्म पितामह दी पूजा करने आं, उमरी च सारे कोलू बड्डा।" कोई आखदा, "गुरु द्रोणाचार्य दी पूजा करने आं।" कोई आखदा, "कृपाचार्य दी पूजा करने आं।" सारे बक्खरी बक्खरियां दलीलां देन लगी पे। लेकिन भीष्म पितामह ने आखेआ, "ओ मूर्खो, जित्थै पूजनीय लोकें गी छोड़ियै ते अपूज्यें दी पूजा होवे, उत्थै संकट आना शुरू होई जंदे। जद भगवान दे होंदे एह् मनुक्ख दी पूजा करने लगे फायदा। जद भगवान बिच ऐ थुआड़े, ते बंदे दी पूजा कैह्ली करदे?" एह् सुनी लैओ, जित्थै लोक पूजनीय दी पूजा नेईं करन, अपूज्यें गी पूजन, उत्थै कदें बी ओह् कर्म तोड़ा नेईं चढ़दा। पैह्ले दिक्खी लैना, जिसलै पूजा करनी, पूजा करने दे योग्य कौन ऐ? भीष्म पितामह ने आखेआ, "जद कृष्ण बिच ऐ, ते फिर भगवान दी पूजा करो, साढ़ी कैह्दी पूजा करनी फिर? अस कि'यां ओह्दे अग्गें?" जिसलै इन्नी गल्ल आखी ना, कृष्ण दी पूजा करो, ते फिर दो पक्ष होई गे। इक कृष्ण दे बरोधी होई गे, इक कृष्ण आह्ले पासै होई गे। एह् कुदरत दी गल्ल ऐ महाराज जी। जिसलै बी तुस कोई अच्छा कम्म करन लगे हो ना, इक ओह् होङन जेह्ड़े करने आह्ले होङन, इक ओह् पार्टी बनी जानी जेह्ड़ी बिच विघ्न पाने आह्ली होग। दिक्खी लैओ तुस, कुतै बी दिक्खी लैओ। एह् अदूं बी होआ हा, भगवान दे बिच टैम बी होआ। तुस घरा च सतवाह् कराएओ पिंडा बिच, दिक्खी लैओ, चार बंदे जे करवाने आह्ले होङन ते अट्ठ जेह्ड़े ओह् बिच विघ्न पाने आह्ले आई जाङन, अपने आप आई जाङन। पर जेह्दे कन्नै मुरली आह्ला होवे, ओह्दे च विघ्न थोड़े पौंदा महाराज। जेह्दा दृढ़ विश्वास होवे, ओह्दे च विघ्न नहीं पौंदा। उस्सै समें महाराज जी दो पक्ष होई गे। शिशुपाल खड़ा होई गेआ। शिशुपाल ओकड़ा बदला लैन लगा जेह्ड़ा सेह्रा लाइयै ब्होन गेदा हा ते कृष्ण ओह्दी घरै आह्ली लेई गेआ। शिशुपाल ने आखेआ, "अज्ज बदला लैना।" शिशुपाल खड़ा होई गेआ, लगा भगवान गी गालां कड्ढन। "एह् चोर ऐ, एह् ग्वाला ऐ, इन्न कोह्दा घर निं बर्बाद कीता।" लगा गालां कड्ढन, लगा गालां कड्ढन। बड़े बड़े राजे महाराजे बैठे दे। शिशुपाल गालां कड्ढी जा दा ते भगवान लकीरां खिच्ची जा दा। भगवान लकीरां पाई जा दा, शिशुपाल गालां कड्ढी जा दा। जिल्ले महाराज जी त्री गालां होइयां ना, ते भीष्म पितामह ने तलवार फड़ी लेई। उन्नै आखेआ, "ओ चुप कर, तेरी मुंडी बड्ढी ओड़ङ। मेरे भगवान गी तू गाल कड्ढी आया।" भगवान ने आखेआ भीष्म पितामह, "बाबा जी, तुस बेही जाओ, गालां मिगी कड्ढा दा, तुसें थोड़े कड्ढा दा।" जिसलै 50 गालां होइयां ते भीमसेन ने गुर्ज फड़ी लेआ। उन्नै आखेआ, "तू साढ़े होंदे द्वारकाधीश गी गालां कड्ढियां।" भगवान ने आखेआ, "तू बी बेही जा, गालां मिगी कड्ढा दा, तुसें थोड़े कड्ढा दा।" जिसलै 75 गालां होइयां ते अर्जुन ने धनुष बाण चुक्की लेआ, "भई साढ़े कृष्ण गी गालां कड्ढा दा।" भगवान हस्सी जा दे ते लकीरां पाई जा दे। कुसै गी निं पता भी कैह्ली भगवान इसी कुछ निं आखा दे, क्योंकि भगवान ने ओह्दी मां कन्नै वचन कीते दा हा कि 100 गालां एह्दियां खाङ, जिसलै 100 कोलू उप्पर होग ते फिर इसी भी जींदा बी निं छोड़ग। ओह् भूए चढ़ी गेआ, ज्यादा मसरी ऐ, मूर्ख बंदा, तुसें गी पता। मूर्ख कोई गली च होवे ना ते ओह् आखदा, "मेरे कन्नै लड़ो," ते लोक आखदे, "कुत्थै मूर्खा गी मूंह लाना?" ते ओह् मता मसरदा सो गली च, ते खरे लोक डरा दे मेरे कोला। नेईं, जेह्ड़े समझदार लोक होंदे, ओह् मूर्खा गी मूंह निं लाना चांह्दे। इ'यां भगवान ने आखेआ, "मूर्खै इसी केह् मूंह लाना?" जिसलै 100 गाल पूरी होई, ते भगवान ने आखेआ, "भई हून चुप करी जा, हून अग्गें निं कड्ढेआं, क्योंकि मेरा शर्त पूरी होई गेई आ। जेह्ड़ी में तेरी मां कन्नै जमदे होई शर्त कीती ही, ओह् पूरी होई गेई आ।" शिशुपाल ने सोचेआ, "इन्नै मेरा केह् बगाड़ी लैना? जे 100 कड्ढियै निं इन्नै कुछ कीता ते केह् करी सकदा? खाली हत्थ ते है, एह्दे पल्ले केह् ऐ?" जिसलै महाराज जी 101 गाल होई, उस समें अग्गें भगवान दी उंगली च सुदर्शन चक्र घूमना शुरू होई। सुदर्शन चक्र छोड़ेआ, शिशुपाल दा सिर कट्टी ओड़ेआ महाराज जी भरी सभा दे विच। जिसलै शिशुपाल मरेआ ना, शिशुपाल चों आत्मा निकली ते भगवान दे विच समाई गेई। क्योंकि त्रै जन्म दा श्राप भगवान दे पार्षदें गी लग्गे दा, जय विजय गी। पैह्ले जन्म च तुस हिरण्याक्ष ते हिरण्याकशिपु बन गे ओ। इक गी बराह भगवान मारगे, इक गी नरसिंह भगवान मारगे। दूए जन्म च रावण कुंभकर्ण बन गे ओ, राम अवतार लेइयै तुसें मारग। त्रिये जन्म च तुस शिशुपाल ते दंत वक्र बन गे ओ, उसलै मुरली आह्ला अवतार लेइयै तुसें मारग। अग्गू थुआड़ा जन्म नहीं होग, अग्गू तुसें फिर भगवान दा घर प्राप्त होई जाग। ओह् त्रै जन्म लेई श्राप दी खातर आए दे। जिसलै शिशुपाल मरी गेआ, भगवान पांडव आखले, "प्रभु, हून जग होई गेआ।" उ'नें आखेआ, "अजें बी नेईं, अजें जरासंध जींदा ऐ। जिन्ना चिर जरासंध जींदा ऐ, जग निं होई सकदा।" उ'नें आखेआ, "प्रभु, फिर इसी कि'यां मारना, जेह्ड़ा 17 बारी थुआड़े कन्नै लड़ेआ, ते अस कि'यां जितगे?" भगवान ने आखेआ, "इन अस्त्रें शस्त्रें कन्नै इसी कोई निं मारी सकदा, इसी सियासत कन्नै मारना।" उसलै भगवान ने आखेआ, "एह् अर्जुन ते भीमसेन मिगी देई ओड़ो, ते में जरासंध गी मारी आना।" युधिष्ठिर आखदा, "प्रभु, सैना लेई आओ।" उ'नें आखेआ, "ना, सैना केह् करनी? इत्थै मिगी दो बंदे चाहिदे, इक भीमसेन ते इक अर्जुन।" महाराज, भगवान ने भीमसेन गी ते अर्जुन गी लेआ, त्रै ब्राह्मण बने, धोतियां पाई लेइयां, तिलक लाई ले, ऐन ब्राह्मण दा वेश बनाया ते जरासंध दी नगरी च आई गे। जिसलै जरासंध दी नगरी च आई गे ना, त्रै ब्राह्मण कंधां टप्पियै ते पार होए, गेटा आह्ले निं गे, कंधां टप्पी। जरासंध गी सेवादारें आखेआ, "महाराज, त्रै ब्राह्मण तुसेंगी मिलन आए दे न, ते गेटा आह्ले निं आए, कंधां टप्पियै आए।" जरासंध आखन लगा, "जेह्ड़े कंधां टप्पियै आवा दे न, ओह् ब्राह्मण होई गै निं सकदे। ब्राह्मणें गी केह् लोड़ ऐ कंधां टप्पियै? जे ब्राह्मण होंदा ते ओह् गेटा राहें औंदा।" पर फिर बी ब्राह्मण बनियै आए दे न, बुलाओ मेरे कोल। जिसलै त्रैए ब्राह्मण गे, भीमसेन, भगवान, अर्जुन, जरासंध दे सामने, जरासंध ने आखेआ, "ओ ब्राह्मण देवता ओ।" उंदी पूजा कीती, पैर धोते, आरती कीती जरासंध ने। फिर आखेआ, "ब्राह्मण देवता ओ, मत बोलो, मैं थुआड़ी केह् सेवा करां?" भगवान ने आखेआ, "राजा, जो मंगे सो देगा।" आखन लगा, "मेरे कोल केह्ड़ी चीज ऐ जेह्ड़ी ब्राह्मणें गी देने वास्ते नेईं ऐ? सब कुछ ब्राह्मणें दा ते ऐ।" फिर भगवान ने आखेआ, "अस तेरे कोल युद्ध मंगन आए आं, अस तेरे कन्नै युद्ध करना चाह्न्ने आं।" जिसलै भगवान ने आखेआ, "अस तेरे कन्नै युद्ध करना चाह्न्ने आं," ते जरासंध आखन लगा, "पैह्ली गल्ल ते ब्राह्मणें कन्नै में लड़दा गै नेईं, ब्राह्मण गुरु होंदे न। पैह्ले तुस अपना परिचे देओ कि तुस है कौन ओ, तुस ब्राह्मण होई गै नेईं सकदे। पैह्ले अपना परिचे देओ।" जिसलै आखेआ परिचे देओ, फिर में वचन दिन्ना। ते आखदे भगवान कृष्ण प्रकट होई गे, कृष्ण दे रूप विच प्रकट होई। आखन लगा, "मी कृष्ण, एही अर्जुन, एही भीमसेन, अस तेरे कन्नै युद्ध करन आए आं। साढ़े त्रौनें बिच्चों जेह्ड़ा तुगी पसंद ऐ, ओह्दे कन्नै युद्ध करी लै।" जरासंध ने आखेआ, "तेरे कन्नै ते में लड़ना गै नेईं, क्योंकि तुगी बी इक बारी जित्ते दा ऐ, ते जेह्ड़ा अग्गें हारे दा होऐ, ओह्दे कन्नै लड़ियै फायदा केह् ऐ? हारे दे बंदे कन्नै में लड़दा गै नेईं। ते एह् जेह्ड़ा दूआ ही अर्जुन, एह्दे कन्नै बी निं लड़ना, क्योंकि इक साल खुसरा रेह् दा ऐ, खुसरे कन्नै लड़ियै बी केह् लब्भना?" अर्जुन जेह्ड़ा इक साल खुसरा रेहा। जिसलै राजे विराट दी नगरी च सप्पिये रौंह्दे हे ना, ते उत्थै ओह् हिजड़ा बनियै रेह् हे। उन्नै आखेआ, "हिजड़ा एह्दे कन्नै लड़ियै मिगी बारा निं खंदी, ते तुगी मी अग्गें जित्ते दा, तेरे कन्नै लड़ियै मेरी केह् शोभा ऐ? हां, जेह्ड़ा त्रीया बंदा ना, भीमसेन, एह् मेरे बराबर दा थोह्ड़ा जेहा योधा ऐ।" उसलै भीमसेन दा ते जरासंध दा युद्ध शुरू होआ। कोल भगवान खड़ोइयै दिक्खा दे। दोए जि'यां कोई हाथी भिड़ा दे होंदे ना, सवेरे दे लड़ा दे, तरकालां पेई गेइयां, कुसा दी हार निं होई, बराबर दे योधे। शामी मौके जिसलै बसोंदे हे, अपने अपने टैंट च जंदे हे, ते भगवान आखन लगे, भीमसेन आखन लगा, "प्रभु, भली जगह फसाया, इसी निं में जित्ती सकदा, एह्दा ते शरीर गै पूरा बज्जर ऐ। जित्थै सट्ट मारना, उत्थै इ'यां लोहे आंगर लेखा सट्ट बापस मेरे हत्थै गी लगदी ऐ। प्रभु, इसी कि'यां मारां, में ते थक्की आं।" भगवान ने आखेआ, "भीमसेन, तेरे च इक कमी ऐ, तुगी अपने जोरा दा अभिमान ऐ। जिसलै लड़न जागा सवेरे ते मेरे आह्ले पासै दिखदा रौह्ना, जेह्ड़े मेरे अ'ल्ल दिक्खियै लड़दे न, उं'दी कदें हार निं होंदी। तूं मेरे अ'ल्ल निं दिखदा।" जिसलै दूए दिन भीमसेन लड़न गेआ ना जरासंध कन्नै, लड़ा दा जरासंध कन्नै हे, दिक्खा दा भगवान अ'ल्ल। भगवान ने इ'यां इक दातन लेई, दातन सैंटर च चीरी, इ'यां संड कराई ते सुट्टी ओड़ी। भगवान ने सारा मारेआ, इसी सैंटर च चीर ते फिर इ'नें मरना। इ'यां एह् अस्त्रें शस्त्रें कन्नै निं मरना ऐ। इसी वरदान ऐ जरासंध गी। ओह् जिसलै भीमसेन ने लत्ता पर लत्त रक्खी, सैंटर च चीरेआ, इ'यां संड कराइयै सुट्टेआ ते ओह् फिर जुड़ी गेआ, फिर उट्ठियै लड़न लगी पेआ। भीमसेन दुखी होई गेआ, "भई एह् ते दो टोटे होए दा, फिर जुड़ी जा दा, इसी कि'यां मारां में?" फिर दूए दिन भीमसेन आखन लगा, "प्रभु, एह् ते दो टोटे करियै सुट्टो ते फिर जुड़ी जंदा ऐ, इसी कि'यां मारां?" उन्नै आखेआ, "तुगी सुट्टने दी जाच निं आवै।" आखदे जरासंध जेह्ड़ा हा ना, इसी वरदान। जरासंध दा जिसलै जन्म होया ना, जरासंध दा जेह्ड़ा पिता हा ना, दरिद्रक राजा, उस राजे दियां दो रानियां, ओह्दे घर औलाद नहीं ही ऐ। इक दिन राजा इ'यां दुखी होइयै जंगलें च चली गेआ गुरु महाराज कोल। गुरु ने आखेआ, "राजा, बड़ा दुखी ऐ, केह् गल्ल?" आखन लगा, "महाराज, दो ब्याह कीते ते औलाद नहीं ऐ। दुखी ते होना, 60 साल उम्र होआ दी ऐ, एह् राज कु'न सांभग?" साधु गी दया आई, साधु ने झोले चों इक अंबा दा फल कड्ढेआ। मंत्र पढ़ी आखेआ, "एह् लै राजा, फल लेई जा, रानी गी देआं, तेरे घर पुत्तर होग।" ओह् राजा फल लेइयै जिसलै घर आया ना, ओह्दियां रानियां हां दो, उ'न्न ओह् फल सैंडल च चीरेआ, सैंडल च चीरेआ, अद्धा फल इक गी देई ओड़ेआ ते अद्धा दूई गी देई ओड़ेआ। दोऐ रानियां गर्भवती होई गेइयां। 9वें म्हीने बाद दौनें बिच्चों अद्धा अद्धा पुत्तर पैदा होआ। 9वें म्हीने बिच दौनें बिच्चों अद्धा पुत्तर इक च ते अद्धा इक च। जि'यै लेआ फल चीरे दा हा ना, इ'यै लेह गै बच्चे पैदा होए। तां लोक आखदे, जिसलै कोई दवाई डाक्टरै कोलों लैनी ते ओह्दा परहेज पुच्छी लैना। अपनी मर्जी कन्नै निं खानी, कुतै रिएक्शन निं करी जाए। ते कुसै संत कोलों फल लैना ते ओह्दा बी परहेज पुच्छी लैना। अस जिसलै अपनी मर्जी कन्नै करने आं, फल मिलदा मिलदा उल्टा फल मिली जंदा। साधु ने थोड़े आखेआ कि तूं इसी चीरियै देआं, उ'न्न ते आखेआ साबता देआं, पर उ'न्न अपनी मर्जी कन्नै चीरियै दो पीस करी ओड़े। आखदे उस्सै समें अद्धे अद्धे दो पुत्तर पैदा होए, इक लत्त ते इक बांह् ते इक अक्ख इक चू, इक लत्त ते इक बांह् ते इक अक्ख दूए चू। ओह् जिसलै रानी दे बच्चा होआ ते रानी ने राजे गी सनाया। राजे ने आखेआ, "अद्धे अद्धे केह् करने न? इ'नें दा केह् फायदा?" राजे ने आखेआ, "सुट्टी आओ कुतै जंगला च।" ओह् दोए पीस जंगल दे बिच सुट्टी ओड़े। जिस जंगल च सुट्टे ना, उत्थै इक बुड्ढी माई राक्षसनी रौंह्दी ही, जिसदा नांऽ जरा नांऽ दी राक्षसनी। ओह् जानदी ही कुछ। परानी बुड्ढी ही, परानियां बुड्ढियां जानदियां हियां। ओह् बुड्ढी जेह्ड़ी कुछ जानदी ही, जिसलै दोए पीस सुट्टे ना जंगल च, उत्थै बुड्ढी रौंह्दी ही। बुड्ढी ने सारी उम्र ञ्याणे गै चीरी चीरी खाद्धे दे। जिसलै ते जुआन हे, उसलै बड़े ञ्याणे खाद्धे दे हे। हून बुड्ढी होई गेदी, हून चलन नहीं होंदा। केइयें दिनें दी भुक्खी ही। जिसलै ओह् दोए पीस सुट्टे, बुड्ढी बड़ी खुश होई, आखन लगी, "शुक्र ऐ भगवान, बड़ा चिर होआ हा कोई ञ्याणा खाद्धे दे, अज्ज तूं मेरे कोल दो पीस सुट्टी ओड़े।" जिसलै ओह् बुड्ढी ने दोए पीस फड़े ते सोचन लगी, "खाने कोलों पैह्ले जोड़ी लैनी ऐ।" बुड्ढी जानदी ही कुछ, बुड्ढी ने मंत्र पढ़ेआ, ओह् दोए पीस जुड़ी गे, ओह् मारे बालक होई गे, जागत बनी गेआ। बुड्ढी ने ऐन बड़ा सोह्ना जागत बनाई ओड़ेआ। जिसलै जागत खेलन लगी पेआ, फिर बुड्ढी गी तरस आया कि हून में बुड्ढी होई गेदी आं, हून मेरे कोल चलना नहीं होंदा, ते बुढ़ापा कि'यां कड्ढङ? चलो, मेरे राजे दे घर औलाद नहीं ऐ। बुड्ढी आखन लगी, जरा नां दी बुड्ढी, मेरे राजे दे घर संतान नहीं ऐ, बड़ा दुखी रौंह्दा ऐ। चलो, एह् बालक में राजे गी दिन्नी आं, ते राजा मिगी मैह्लें च रक्खी लैग, मेरा बुढ़ापा निकली जाग, खाने पीने दा बंदोबस्त होई जाग। उस बुड्ढी ने ओह् बालक फड़ेआ ते राजे कोल लेई आई। आखन लगी, "राजा, तेरे घर संतान नहीं ऐ, तू संतान गी तरसा दा हा, ते जंगलें बिच मिगी बालक मिलेआ, बच्चा मिलेआ। ऐ दो पीस, में जोड़ियै ते इक करी ओड़ेआ, में जानदी ही जोड़ना बी ते गरोड़ना बी। ते लै, तू इसी पाली लै।" ओह् राजा बड़ा खुश होया उस बुड्ढी पर। राजा आखन लगा, "ओह् ते मेरा गै बच्चे हे, पर मिगी जोड़ना नहीं ही औंदे, तू जोड़ी ओड़े ना, जा, अज्ज दे बाद तू इ'नेंगी जोड़ेआ ऐ, तू गै इसी पाल।" ओह् बुड्ढी गी उस घरा दी दासी बनाई ओड़ेआ पालने वास्तै। ते तू जि'यां जोड़ेआ, पाली चल इ'नेंगी। बुड्ढी पालदी ही। इस तरीके कन्नै जरासंध दा जन्म होआ। इस तरीके कन्नै जरासंध दा जन्म होआ। जरा, राजे ने आखेआ, "तेरा नां जरा ऐ, ते तू इ'नें दौनें पीसें गी जोड़ेआ ऐ।" संध आखदे जोड़ना। जरा बुड्ढी दा नां हा ते संध होंदा जोड़ना। उन्नै आखेआ, "जा, अज्ज दे बाद इस बच्चे दा नां जरासंध होग, जरा तेरे नां कन्नै रक्खेआ जाग।" ओह् जिसलै बच्चा जुआन होआ ना, ते शरारती बड़ा हा जरासंध, ओह् बुड्ढी दी गुत्त खिच्चदा। बुड्ढी गी बड़ा सतांदा हा, कदें बाल खलारी ओड़ने, कदें बुड्ढी गी धरीकना। इक दिन बुड्ढी दुखी होए दे बोली बैठी, "जा मोया, जि'यां मी तुगी जोड़ेआ हा ना, जिस दिन तुगी कोई इ'यां दरोड़ग ते तेरी मौत होई जाग।" बुड्ढी कोलू सराप निकली। ओह् भगवान गी पता इन्न कि'यां मरना ऐ। जिन्ने धोड़ी इसी दरोड़ेआ नेईं, इन्ने धोड़ी इन्न मरना नेईं। उसलै भगवान ने फिर दूए दिन फिर भीमसेन गी आखेआ, "भीमसेन।" भगवान ने इ'यां दातन चीरी। भीमसेन आखेआ, "प्रभु, अग्गें बी इसी कि'यां कीता?" उन्नै आखेआ, "सज्जा पासा खब्बे पासै सुट्ट, खब्बा सज्जे पासै सुट्ट, उल्टा सुट्ट, फिर निं जुड़ने लगा।" फिर ओह् स्हेई करी गेआ। उस्सै मौके भगवान ने दातन चीरी, सज्जा पासा खब्बे पासै सुट्टेआ, खब्बा सज्जे पासै सुट्टेआ। भीमसेन स्हेई करी गे कि अग्गें बी सिद्धे सिद्धे सुट्टा दा हा, तां जुड़ी जा दे हे। जिसलै भगवान भीमसेन ने सैंटर च चीरेआ जरासंध गी, खब्बा पासा सज्जे सुट्टी ओड़ेआ, सज्जा खब्बे सुट्टी ओड़ेआ, उल्टे होई गे ना, फिर कि'यां जुड़ना? अस जरासंध दी मौत होई गेई। जरासंध गी भगवान ने भीमसेन कोलू मरवाया। भीमसेन कोलू मरवाइयै ना, फिर भगवान ने पांडवें दा यज्ञ करवाया। बड़ा विशाल यज्ञ पांडवें कोलू कराया। इस तरीके कन्नै भगवान ने राक्षस मारे, कुछ आपूं, कुछ भीमसेन अर्जुन हुंदे कोलू मरवाई ओड़े। फिर भगवान ने सोचेआ, बाकी ते हुन सारे मरी गे ना, हुन कौरव रेही गे, एह् बी बड़े पापी होई गेदे न। भगवान ने इक महाभारत दा युद्ध कराया, बड़ा विशाल युद्ध। उस युद्ध दे विच भगवान ने सारी धरती परा पापियें दा विनाश करी ओड़ेआ ते पंज पांडव बचे। सिर्फ पंज पांडव बचे, बाकी सारे दा विनाश करी ओड़ेआ। महाराज जी, भगवान ने पैह्ले वचन कीते दा हा कि मैं देवकी दा अठमां पुत्र बनियै औंग, इस धरती परा सफाया करी ओड़ां। जिसलै सफाया होंदा, भगवान ने दिक्खेआ, भगवान ने सोचेआ, "हुन सारे मरी गे न।" ते भगवान इक दिन द्वारका विच बैठे दे, भगवान दे 16,108 ब्याह होए दे हे। अट्ठ ब्याह भगवान ने पैह्ले कीते दे हे ते 16,100 कट्ठा कीते दा। हर ब्याह च 10-10 पुत्तर होए। बड़ा बड्डा परिवार होई गेआ भगवान दा। 16,108 ब्याह भगवान ने की कीता? आखदे उस्सै समें फिर भगवान ने इक दिन अपने पुत्तरें गी बठाया, सारे बच्चें गी, अपने पुत्तरें गी, पोतरें गी द्वारका च। ते भगवान ने एह् गल्ल आखी, "बच्चू, इ'यां करेओ, तुस सुंदर बड़े ओ, तुस पैसे आह्ले बी ऐ ओ, तुस जोर आह्ले बी ऐ ओ। एह् त्रै चीजां बंदे दा सर्वनाश करदियां, त्रै चीजां बंदे दी बुद्धि भ्रिश्ट करदियां, इक जोर, इक पैसा, इक सुंदरता। एह् बंदे गी बर्बाद करदा। बच्चू, तुस सुंदर बी आ, क्योंकि मेरे पुत्तर ओ, जोर आह्ले बी आ, और पैसे आह्ले बी आ, सुन्ने दी द्वारका च रौंह्दे ओ। बच्चू, कुछ बी करो, भी थुआड़ी रक्षा करङ, पर जिस दिन तुसें कुसै साधु ब्राह्मण गी सताया, उस दिन मैं भी थुआड़ी रक्षा नहीं करी सकदा, क्योंकि जेह्ड़ा साधु ब्राह्मण गी सतांदा, ओह्दी रक्षा भगवान कृष्ण भी नहीं करदा। महाराज, भगवान ने अपने पुत्तरें गी साफ आखी ओड़ेआ कि जेह्ड़ा साधु ब्राह्मण गी सतांदा, ओह्दी रक्षा मेरे कोलू भी नहीं होंदी। भगवान अपने पुत्तरें गी सना दे हे कि कोई संतें गी नहीं सताएओ, ब्राह्मणें गी नहीं सताएओ। ते जेह्ड़े कृष्ण दे पुत्तर हे ना, भगवान सत्संग सना दे, ते कृष्ण दे पुत्तर ख'ल्ल मुंडियां नींदियां करियै ते गड़ाके मारा दे, हस्सा दे। अपने पिता दी गल्ल नहीं सुना दे, इ'यां मजाक करा दे। भगवान ने आखेआ, जेह्ड़ा बंदा सत्संग दा मजाक करे, ओह्दा सर्वनाश होने आह्ला होंदा। एह् चेता रक्खना, जेह्ड़ा बंदा सत्संग दा मजाक लै, समझ लै कि ओह्दा विनाश काल आई गेदा। भगवान ने सोचेआ, पुत्तर मेरे ते सत्संग नहीं सुना दे, पुत्तर मेरे ते मेरी गल्ल भी नहीं सुना दे, अग्गूं गड़ाके मारी मारी हस्सी जा रहे। ते इ'यां गै पिता रोज ध्याड़ी बोलदा रौंह्दा। भगवान ने सोचेआ, हून इं'दा बी विनाश होने पर आई गेदा ऐ। कैली कि एह् बी सत्संग दी कदर नहीं करा दे, भगवान दी कथा दी कदर नहीं करा दे। इक दिन महाराज जी, भगवान कृष्ण दे पुत्तर कुतै गे समुंदर दे कंढे सैर करन। उत्थे 11 ऋषि बैठे दे, साधु बैठे दे, राम राम जपा दे द्वारका समुंदर दे कंढे। भगवान गी मिलन आवा दे हे ते संध्या करा दे हे साधु संत। ते भगवान कृष्ण दे पुत्तर खेला दे हे। उ'नें आखेआ, "रोज साढ़ा पिता आखदा संत, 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 चलो अज्ज संतें दा मजाक लैचे, भला संतें दे पल्ले बी है कुछ कि नेईं?" महाराज जी, सुनेओ कथा, अपना टब्बर कि'यां मरवाया भगवान। कृष्ण भगवान दा इक पुत्तर हा सांब, जेह्ड़ा जामावंती च पैदा होया। जामावंती इक रिछ दी कुड़ी ही, बालू दी कुड़ी ही जामावंती। ओह्दे च इक पुत्तर हा, सांब पैदा होया। ओह् सूरज दा अवतार ऐ, बड़ा सुंदर ऐ, बड़ा सुंदर। आखिर उस्सै समें भगवान कृष्ण ने सांब गी केह् कीता? साड़ी पुआई, परांदा लोआया, जनानी आह्ले कपड़े पुआए ते ढिड्डा पर पुट्ठी कड़ाही बन्नी ओड़ी लोहे दी। जनानी बनाइयै ते कृष्ण दे पुत्तर लेइयै साधुएं कोल, ओह् जेह्ड़े संत राम राम जपा दे हे ना, उं'दे कोल गे। उं'दे बिच दुर्वासा ऋषि बी ऐ हे। आखन लगे, "बाबा जी, दिक्खो, इस स्त्री बिचों कन्या होग जां मुड़ा होग?" ते बन्नी दी ही पुट्ठी कड़ाही। ओह् साधु सारे त्रिकालदर्शी ही, अत्रि, वशिष्ठ, च्यवन, एह् सब ऋषि बैठे दे। उ'नें आखेआ, "ओह् कृष्ण दे पुत्तर होइये, मजाक ब्राह्मणें दा, पुत्तर द्वारकाधीश दे, मजाक संतें दा, जाओ, तुस सजा दे हकदार ओ।" उस्सै मौके दुर्वासा ऋषि ने तली पर जल लेआ। उ'नें आखेआ, "एह्दे पेट बिचों ओह् चीज पैदा होग जेह्ड़ी यादव वंश दा विनाश करी ओड़ग, यादव वंश गी खत्म करी ओड़ग।" जिसलै सराप लग्गी गेआ ना, ते फिर नत्थे घरा गी। घर गे, अग्गे उग्रसेन राजा बैठे दा, वसुदेव बैठे दे, सारे बजुर्ग बैठे दे। उं'दे कोल गे, आखन लगे कि सानू सराप लग्गी गेआ संतें दा। इ'यां इ'यां संतें आखेआ ते पेट बिचों ओह् चीज पैदा होग जेह्ड़ी यादवें दा विनाश करग। ते बुड्ढें बी केयर नहीं कीती, बुड्ढें बी अग्गूं उ'नेंगी समझाया नहीं। जेह्ड़े घरा दे बजुर्ग, उं'दा फर्ज बनदा हा कि तुसें बच्चू गलत कीता ऐ। ओह् बी आखन लगे, "कोई गल्ल नहीं होंदी, कक्ख नहीं होंदा, तुस इस कड़ाही गी लाओ, एह्दा चूरा करी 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 समुंदरा च सुट्टी ओड़ो, अस मरगे गै नहीं।" उं'दा फर्ज बनदा हा ना बजुर्गें दा, ते मुड़े गलती करी आए न, उ'नेंगी डांटना। उ'नें अग्गूं शाबाश दित्ती ते कक्ख नहीं होंदा, तुस एह् कड़ाही गी इ'यां चूरा करियै ते सुट्टी ओड़ो समुंदर च। भगवान दिक्खा दे हे, भगवान ने आखेआ, "हून तंद बी, तानी बी बिगड़ी दी, तंद गै पूरी बिगड़ी गेई, पूरी तानी बिगड़ी गेई ऐ। नौजवान बी बिगड़ी गे, बुड्ढे बी बिगड़ी गे, हून इं'दा विनाश होना चाहिदा।" क्योंकि बुड्ढे दा फर्ज बनदा हा मुड़े गी समझाना, ते बुड्ढे बी मुड़े दे कन्नै गै चेता करन लगी पे। उ'नें आखेआ, "हून इं'दा विनाश निश्चत ऐ।" भगवान बी बैठे दे हे उस सभा च। भगवान ने आखेआ, "इं'दा विनाश करना हून।" ओह् सारी कड़ाही दा चूरा कीता, लोहे दी कड़ाही चूरी करी करियै ते समुंदरा च सुट्टी ओड़ी। आखन लगे, "हून असें नहीं मरना।" इक कत्तर बची लास्ट च, जि'यां मूली कंडा करदे ना, ते कत्तर बचदी। ओह् मूली कंडा जेह्ड़ा सुट्टेआ, ओह् मच्छी ने खाई लेआ। ओह् मच्छी खाई गेई। ओह् जेह्ड़ा चूरा कीता, ओह् समुंदरा दी लैह्रें कन्नै कंढे कंढे एरा पैदा होई गेई। इक दिन भगवान कृष्ण सारे कबीले गी लेइयै ते सोमनाथ आई गे। चलो शिव जी दे दर्शन करी आने आं, कन्नै समुंदरा च स्नान करी आने आं। तीर्थें पर लेइयै प्रवास सोमनाथ। उत्थे महाराज जी ने कुतै राती बीते खादी पीती मुड़ें, आपूं बिच्चें पैह्लें गाली गलोच होआ, फिर लड़े, फिर अस्त्रें शस्त्रें कन्नै लड़े, अस्त्र शस्त्र मुक्की गे, फिर एरा पुट्टी पुट्टियै ते इक दूए गी मारन लगे। महाराज जी, उस एरे कन्नै पूरा यादव वंश दा विनाश होई गेआ, पूरे यादव वंश दा। एरे कन्नै बनी गेआ। सराप हून इक कत्तर बज्जी दी ही। ओह् कत्तर मच्छियां फड़ने आह्ले ने मच्छी फड़ी, जिसलै मच्छी चीरी ते ओह्दे चों कत्तर निकली, ओह् इक भील ने तीरा अग्गें लाई लेई। बड़ी तेज ही कत्तर, ओह् शकारी ही, उन्न तीरा अग्गें लाई लेई। जिसलै सारे यादवें दा विनाश होई गेआ, ते हून सराप ते भगवान गी बी लग्गे दा, भगवान बी उं'दे बिच हे। जिसलै सारे मरी गे ते भगवान बड़ा दे बूह्टे ख'ल्ल, इ'यै जेहा बाड़ा उत्थै में दिक्खी आया, बड़ा दे बूह्टे ख'ल्ल इ'यां मस्ती दे बिच खड़ोते दे हे। महाराज जी, उस शिकारी ने सोचेआ, भगवान दा चरण जेह्ड़ा ना इ'यां चमका दा हा, मणि चमका दी ही भगवान दे चरण च। शिकारी ने सोचेआ, कोई हिरना दी अक्ख चमका दी, उन्न उद्धर तीर मारी ओड़ेआ। ओह् तीर भगवान दे पैरा गी लग्गा। सराप ना, भगवान दे पैरा गी तीर लगदे लहू लुहान होई गे भगवान। लहू बगना शुरू होआ। जिसलै शिकारी दौड़दा आया ते अग्गें दिक्खेआ मुरली आह्ला, शिकारी आखेआ, "प्रभु, मिगी माफ करी ओड़ेओ, मिगी नहीं पता कि तुस ओ, मी ते इक मृग समझियै मारेआ।" भगवान ने आखेआ, "तेरा कोई कसूर नहीं ऐ, एह् कर्में दा लेखा देन आने पौंदा, चाहे कोई भी होवे। पिछले जन्म च मी राम हा ते तू बाली ही, मी तुगी चोरी तीर मारेआ हा, इस बारी तू मिगी चोरी तीर मारेआ, स्हाब कताब बराबर होई गेआ।" स्हाब कताब बराबर होई गेआ। उद्धव कोल खड़ोते दे हे, उद्धव गी सराप नहीं, उद्धव गी भगवान ने सराप नहीं लग्गन दित्ता। कैली? इक उद्धव बचाया ते इक विदुर बचाया भगवान। एह् दो संत हे, दो भगत हे। भगवान ने आखेआ, "इं'दे राहें में अपना प्रचार करना कथा।" ते उद्धव जी ने दिक्खेआ, प्रभु जान लगे न, ब्रह्मा, शिव, इंद्र, कुबेर भगवान दियां स्तुतियां करा दे हे, "प्रभु, सारा कम्म मुक्की गेआ, हून आई जाओ बैकुंठ च।" उस्सै मौके भगवान ने आखेआ, जिसलै जाने दी त्यारी भगवान करा दे हे, उद्धव आई गे। उद्धव ने आखेआ, "प्रभु, मिगी कन्नै लेई जाओ, मी थुआड़े बगैर नहीं रेही सकदा, थुआड़ा मित्तर आं।" भगवान ने आखेआ, "कल्ला बंदा आया ते कल्ले बंदे ने जाना, ना कुसा दे कन्नै कोई आया ते ना कुसा ने कुसा दे कन्नै जाना। उद्धव, तू जिस दिन आया हा, मेरे कन्नै थोड़े आया हा। मैं जा दा, मेरा कम्म पूरा होई गेआ। तू मेरियां कथां पिच्छों सनांदा रवेआं मेरे भक्तें गी। मेरियां जेह्ड़ियां 16,000 रानियां न, उ'नेंगी मेरियां कथां सनायां। क्यों कि तुगी इस्सै करियै बी सराप नहीं लग्गन दित्ता कि मेरियां कथां सनायां, लोकें दा बी कल्याण करना ऐ ते अपना बी कल्याण करेआं। ते जा तू बद्रीनाथ उठी जा, बद्रीनाथ मैं साक्षात रौह्ना।" भगवान ने उद्धव गी बद्रीनाथ भेजी ओड़ेआ। आपूं भगवान कृष्ण दिखदे दिखदे इस भागवत दे विच समाई गे। बोलो भागवत महापुराण की जय। भगवान आखी उद्धव, एह् भागवत पुराण दा हर इक अक्खर दे विच मेरा वास ऐ। एह्दे विच गै भगवान उसलै समाए हे भागवत विच। भागवत दे हर अक्खर विच कृष्ण झलकदा महाराज, कृष्ण दी झलक ऐ। भगवान अपनी लीला पूरी करी, राजा परीक्षित कथा सुना दे, सुखदेव मुनि कथा सुना दे, सतमां दिन ऐ, सराप लग्गी गेदा ऐ राजे परीक्षित गी कि सत्तें दिनें तुगी सप्प लड़ना ऐ ते तू मरी जाना ऐ। राजा कथा विच बैठे दा ऐ, सुखदेव मुनि कथा सुना दे न, 88,000 ऋषि मुनि दुआले बैठे दे न, सारे कथा च मन चित्त लाए दा ऐ, सतमां दिन ऐ। ते ब्राह्मणें दा सराप ऐ कि सप्प लड़ियै तेरी मौत होग, जे सप्प नहीं तुगी लड़ग ते सप्प मरी जाग। ब्राह्मणें सराप दित्ते दा हा, अज्ज सप्प लड़न आवा दा राजे गी। 2 मिंट दी कथा रेही ऐ, सिर्फ 2 मिंट। जेह्ड़ा तक्षक नाग हा ना सप्पें दा राजा, ओह् डंग मारन आवा दा राजे गी, आवा दा बंदा बनियै। इच्छाधारी नाग कोई भी रूप अपना बनाई लैंदा। डंग मारन आवा दा। राजे परीक्षित दे पुत्तर जनमेजय ने पैरा पैरा पर फौजां लाई ओड़ियां, सपाही खलारी ओड़े कि अज्ज मेरे पिता गी मिलने वास्ते कोई कीड़ी भी नहीं आई सकदी। कीड़ी बी निं उत्थै जानी चाहिदी जित्थै मेरा पिता बेहियै कथा सुना दा। में पिता गी बी मरन देना, सप्प लड़ियै निं मरन देना। ते महाराज, कीड़ी बी निं ही अंदर जान देआ दे उत्थै। इन्नियां फौजां लग्गी दियां, शीशे दे मैह्ल बनाई ओड़े दे कि मी प्यो गी निं मरन देना। दिक्खो, मौत कि'यां पुज्जी जंदी महाराज। मौत कोलू डरा निं करो, मौत दी त्यारी करा करो। जिन्ना मौत कोलू डरगे ओ, मौत मती डराग, लेकिन मौता दी त्यारी करनी। जिन्न अच्छे कम्म कीते दे न, भजन कीते दा, उन्न मौत दी त्यारी कीती दी, उसी मरने दा डर निं रौंह्दा। जिन्न अच्छे कम्म कीते दे होन, जिन्न भजन कीते दा होग। मरने कोलू ओह् डरदा पापी बंदा। पापी बंदे गी मरने कोलू डर लगदा, क्योंकि ओह्दी त्यारी कोई निं ऐ। मरने कोलू ओह् डरदा जिन्नै भजन निं कीता। उस्सा समें तक्षक नाग डंग मारन जा दा, रस्ते च इक ब्राह्मण धोती पाई दी, हत्था च पोथी फड़ी दी, पोथी फड़ी दी, धोती पाई दी। उस ब्राह्मण दा नां हा कच्छप ब्राह्मण। तक्षक नाग ने ब्राह्मण गी प्रणाम कीती, "पंडित जी, प्रणाम ऐ।" "पंडित जी, कुत्थै जा दे?" पंडित गी नेईं पता कि जेह्दे कन्नै में गल्लां करा दा, इ'यै सप्प ऐ। पंडित जी आखन लगे, "अज्ज राजे परीक्षित गी सप्प लड़ना ऐ ते में फांडा करना, में सारा विष तुआरी ओड़ना।" तक्षक नाग आखन लगा, "पंडित जी, सप्प लड़े दे बंदे गी तुस जिंदा करी लैंदे ओ?" आखन लगा, "जिन्ना मर्जी जरीला सप्प होवे, मेरे कोल ऐसा मंत्र ऐ, में पूरा जैह्र तुआरी ओड़ना।" उन्नै आखेआ, "पंडित जी, फिर मियें सप्प आं जेह्ड़ा राजे गी लड़न जा दा। मेरा नांऽ तक्षक नाग, में सप्पें दा राजा आं, सप्पें दा राजा आं। अज्ज धोड़ी मेरा डंग लग्गे दा कोई बंदा जींदा निं होआ।" ते ब्राह्मण आखन लगा, "मेरा बी मंत्र अज्ज धोड़ी कदें बेकार निं गेआ।" दोए बैंसी बैठे महाराज। जिसलै दौनें दी बैह्स होई, तक्षक नाग आखन लगा, "चलो पंडित जी, दिक्खने आं थुआड़े मंत्र च शक्ति बद्ध ऐ जां मेरे च शक्ति बद्ध ऐ।" उन्नै आखेआ, "होई जा त्यार।" ब्राह्मण आखन लगा, "चल त्यार।" तक्षक नाग ने आखेआ, "में सप्प बनन लगा, इस पेड़ गी डंग मारन लगा। मेरा डंग लगदे पेड़ सुक्कियै सुआह् होई जाना। पंडित जी, जे तुस मंत्र बोलियै पेड़ फिर हरा करी ओड़गे ओ, ते मी समझङ कि तुस मरे दे राजे गी जींदा करी सकदे ओ।" उन्नै आखेआ, "होई जा त्यार।" तक्षक नाग ने सप्पा दा रूप बनाया, जि'यां पेड़ गी डंग मारेआ, पेड़ सुक्कियै सुआह् होई गेआ। महाराज जी, इन्नी अग्ग ही सप्पा दे विच, राजा हा सप्पें दा। जिसलै पेड़ सुआह् होई गेआ, उन्नै आखेआ, "पंडित जी, बोलो मंत्र।" पंडित होरें पोथी कड्ढी, दो बारी मुन मुन कीता ते पेड़ फिर हरा। तक्षक नाग डरी गेआ महाराज जी, तक्षक नाग डरी गेआ, आखन लगा, "ब्राह्मण बड़ा खतरनाक ऐ, एह् ब्राह्मण ते बड़ा खतरनाक ऐ, इन्नै राजे गी जींदे करी ओड़ना, ते जे राजा जींदा होई गेआ ते मिगी मरने पौना, क्योंकि ब्राह्मणें दा सराप ऐ, जे राजा निं मरेआ ते सप्प मरी जाग।" ते भाई, अपना बंदोबस्त ते सारे करदे न। तक्षक नाग ने आखेआ, "पंडित जी, माफ करेओ, तुसें राजे गी जींदे करियै केह् लैना? राजे दी आयु खत्म होई गेदी ऐ, ते जेह्दी आयु खत्म होई गेदी ऐ, ओह् कानून बने दा, उसी कैह्ली तोड़ा दे ओ ब्राह्मण देवता? तुसें केह् लैना राजे गी जींदे करियै?" उन्नै आखेआ, "में राजे दे पुत्तर कोलू धन लैना।" उन्नै आखेआ, "जिन्ना तुगी राजे दा पुत्तर धन देग, ओह्दे कोलू द्यौड़ा में देई ओड़ना।" सप्प आखन लगा, "ते तू भ्रा बापस उठी आ।" कच्छप ब्राह्मण ने आखेआ, "मिगी धन चाहिदा, तू देई ओड़, में पिच्छे चली जन्ना।" तो तक्षक नाग ने, सप्पें गी पता होंदा पैसा कुत्थै ऐ, जमीना दे ख'ल्ल जित्थै पैसा होऐ उत्थै सप्प होंदे। तक्षक नाग ने आखेआ, "जिस पेड़ दे ख'ल्ल बेशुमार धन ऐ, जिन्ना चाहिदा पंडित जी लेई आओ ते जाओ, जान देओ, बापस चली जाओ, मिगी अपना कम्म करन देओ।" पंडित होरें धन लेआ, अपनी पोथी लेई ते घरै गी चली गे। उन्नै आखेआ, "मरे राजा, सानू केह् लग्गा, असें केह् लैना राजे गी?" तां आखदे कच्छप ब्राह्मण गी कोढ़ पेई गेआ। एह् भागवत च कथा निं, पर देवी भागवत च ऐ। कच्छप ब्राह्मण गी कोढ़ पेई गेआ हा, बाद च गली गेआ हा, क्योंकि उन्नै राजे कन्नै धोखा कीता। फिर जाइयै कुतै रामेश्वर स्नान करियै ते ओह्दा कोढ़ ठीक होआ। तो आखदे उस्सै मौके ब्राह्मण ते गेआ चली। तक्षक नाग ने सोचेआ, "हून अंदर ते कीड़ी बी निं जान देआ दे, ते मी एड्डा बड्डा सप्प कि'यां जान?" इन्ना बंदोबस्त ऐ। तक्षक नाग सप्पें दा राजा, हुन 200 सप्प बुलाए जेह्ड़े इच्छाधारी न। इच्छाधारी नाग आई गे 200। राजे गी आखन लगे, "केह् हुक्म ऐ?" उन्नै आखेआ, "सारे साधु बनो, सारे भगमे कपड़े लाइयै साधु बनी जाओ।" 200 सप्प साधु बनी गे, 200 सप्प। साधुएं आह्ले चोले पाई ले, मालां पाई लेइयां। ओह् साधु निं हे, ओह् सप्प हन सारे। ते सारें दो-दो फुल्ल फड़े दे हे। कथा ते बंदा औंदा ते फुल्ल लेइयै औंदा। इक फुल्ल लोक भागवत उप्पर चाढ़दे ते इक फुल्ल जेह्ड़ा ओह् कथा करने आह्ले गी फड़ांदे। इ'यां सारें दो-दो फुल्ल फड़े दे हे। महाराज जी, तक्षक नाग ने कीड़ा बनेआ ते फुल्ला दे बिच बेही। कीड़ा बनियै फुल्ला बिच बेही गेआ। 200 साधु आई गे सप्प कथा दे बिच, सपाहियें रोकी ओड़ेआ। उन्नै आखेआ, "अज्ज राजे गी कोई निं मिली सकदा, अज्ज राजे गी कीड़ी बी कोई निं मिली सकदी।" उन्नै आखेआ, "अस तपोबना चों आए आं, 12 साल्लें गुफा चों बाह्र आए आं, अस ते राजे गी भेंट देन आए आं, तुस सानूं जान निं देआ दे। ठीक ऐ, सानूं नेईं जान देओ, साढ़ी भेंट जेह्ड़ी ऐ ओह् राजे कोल पजाई ओड़ो।" ओह् सारे सप्प हन। उन्नै आखेआ, "भेंट पजाई ओड़ने, फुल्ल न, फुल्लें थोड़े राजे गी मारी ओड़ना।" दिक्खो, मौत कि'यां चढ़ी गेई राजे कोल। पैह्रेदार खड़ोते दे रेही गे, महाराज जी, बंदोबस्त होए दे रेही गे, लेकिन मौत उत्थै पुज्जी गेई। राजा बिच बैठे दा सारें दे, आले-दुआले 88,000 मुनि बैठे दे। सुखदेव मुनि कथा सना दे, राजा अक्खां बंद करियै बैठे दा। जि'यां महाराज जी ओह् फुल्ल जेह्ड़े ब्यास गद्दी पर पुज्जे, उस फुल्ला दे बिचों इक कीड़ा निकलेआ, उन्न सप्पा दा रूप बनाया, राजे परीक्षित गी डंग मारेआ ते राजे दा सीताराम होई गेआ। राजा सीताराम होई गेआ, आत्मा परमात्मा दे घर चली गेई, शरीर जेह्ड़ा डैड उत्थै रेही गेआ। ओह् ऋषियें मुनियें चुक्केआ ते गंगा विसर्जन करी ओड़ेआ, गंगा परवाही ओड़ेआ। सुखदेव मुनि उट्ठे ते फिर जंगल च चली गे। 88,000 ऋषि मुनि अपने-अपने आश्रम च चली गे और राजे परीक्षित दी मुक्ति होई गेई। कथा सुन, मोक्ष प्राप्त होई गेआ। एह् कथा गी अज्ज इत्थै विराम। इ'नें सत्तें दिनें च अगर कोई मेरे कोल कोई गलत शब्द निकली गेआ होऐ, कुसै गी सैल नेईं लग्गा होऐ ते मिगी माफी देई ओड़ेओ, क्योंकि जेह्ड़ा बोलदा ओह्दे कोल कोई गलत शब्द बी होई जंदा भाई। इस करियै मेरा कोई शब्द कुसै गी सैल नेईं लग्गा ते ओह् मिगी बापस करी ओड़ेओ ते मिगी माफ करी ओड़ेओ, क्योंकि जेह्ड़ा बोलदा ओह्दे कोल गलती होई जंदी ऐ। केईं बारी होंदा ना, कुसै गी कोई गल्ल सैल नेईं लगदी, ओह् मिगी बापस करी ओड़ेओ। तुसें जेह्ड़ी कोई सैल गल्ल होग, ओह् अपने कोल रक्खी लैएओ ते मिगी माफ करी ओड़ेओ। भगवान कोलों बी में माफी मंगङ, इस ब्यास गद्दी कोलों बी में माफी मंगङ, होर बी जिन्ने साधु ब्राह्मण आए दे न, सारें कोलों में माफी मंगङ। क्यों? इ'नें सत्तें दिनें च अगर मेरे कोलों कोई गलती होई ऐ ते भगवान मिगी माफ करेओ, क्योंकि थुआड़ी कथा ते अमृत ऐ। अस कलयुगी ब्राह्मण आं, कलयुगी ब्राह्मण थुआड़ी कथा केह् सनाई सकदे न? इ'यां कीर्तन ऐ भगवान थुआड़ा, कथा केह् असें सनानी ऐ, इ'यां कीर्तन करने आं। क्यों? कीर्तन माड़ा जेहा औंदा, ओह् भगवान थुआड़ा कीर्तन जेह्ड़ा ऐ, साढ़ी पूजा स्वीकार करेओ। ते जेह्ड़े कथा करवा दे न, परमात्मा इंदा बी भला करेओ। जिनें जिनें लोकें तेरे जग बिच, तेरे भंडारे च कोई दाना अन्न दा पाया, कोई पैसा पाया, परमात्मा उंदे अन्न धन दे भंडार भरियै रक्खेआं, क्योंकि तू विराजमान ऐ इत्थै, तू भागवत स्वरूप आ। प्रभु, जेह्ड़े नौजवान बच्चे सेवा करा दे न, उ'नेंगी रोजगार देआं, नौकरियां देआं, कि ओह् बेचारे रोजगार उंदे लग्गी जान। और भगवान, जिन्ने भी कोई बेचारा जिस जिस कामना गी लेइयै तेरे दरबार च कोई आया ऐ, ओह्दी हर इक कामना दूरी करेआं, पूरी करेआं और सारें दा भला करेआं परमात्मा। तो सारें दे पिच्छे कुतै मेरे अ'ल्ल बी ख्याल करेआं, मेरा बी भला करी ओड़ेआं भगवान। हैं? तो साढ़े प्रेम चंद होर, शर्मा साहब, फौजी साहब, बड़ी श्रद्धा, बड़ी लगन ऐ इ'नें बेचारे गी। क्योंकि मैं सच्चें गै, साढ़े बी आर शर्मा दस्सा दे, मैं टैम नहीं देआ दा। मैं आखेआ, यकदम टैम कुत्थों होना? क्योंकि एह् सतवाह् बौह्ना हा चक्क सलारियां, जेह्ड़ा थुआड़ा सतवाह्, एह् चक्क सलारियें बौह्ना, क्योंकि मैं डेटां अग्गें फिक्स रक्खी दियां होंदियां। कल सवेरे मैं चली जाना बद्रीनाथ, 10 दिन हून मेरे बद्रीनाथ लग्गने न। डेटां पैह्ले गै मैं सैट्ट करियै रक्खी दियां हां। फिर मैं उं'दा सदवा इस्सा बड़ा ख'ल्ल कैंसल कीता। बड़ ब्रह्मा साक्षी ही न, इत्थूं तक कि उ'नें आखेआ, "भाई, एह् फौजी बेचारा आखा दा, मेरी छुट्टी खत्म होआ दी ऐ महाराज जी, ते जेह्ड़ा अच्छा कम्म होई जाना, ओह् रेही जाए ते मना च खड़तोला रौंह्दा।" फिर में दिक्खेआ, एह् बेचारा छुट्टी खत्म होआ दी ऐ, बार-बार आखा दा, इसी लगन ऐ भगवान कन्नै, ते चलो, उं'दा बाद च बी होई जाग, इं'दा पैह्ले करी ओड़ो। ते साढ़े प्रेम शर्मा होरें बहुत श्रद्धा, बड़ी लगन ऐ, बड़ा अच्छा प्रेम, बड़ी अच्छी भक्ति, नच्चन बी लगी पौंदे, गान बी लगी पौंदे, और पूरे विश्वास कन्नै खड़ोते बी हैन। लास्ट दिन, जिस दिन में दुआल खत्म करा दा हा, ते बेचारा इ'यां सैह्मे दा हा, "महाराज जी, गर्मी बड़ी ऐ, आओ भी लोक होग सदवा।" में आखेआ, "तू चिंता नहीं करेआं, कन्न बंद करियै ते अक्खां बंद करियै रहो, तेरा सदवा बड़ा शैल होग।" ते दिक्खो, अज्ज होया कि नहीं होया? होई गेआ। तो इस करियै आखन लगा, "महाराज, जिस दिन दा तुसें आखे दा भी चिंता नहीं करनी, उस दिन मैं मस्त होइयै करा दा।" तो मेरा आखने दा भाव एह् ऐ, सारे पिंडा दे सहयोग तुसें सारें गै ओह्दा, दिक्खो, पैरा उन्नै मजबूत कीता ते सारे ग्रां ने साथ दित्ता। ते दिक्खो, रोज लंगर होआ दे, भंडारे होआ दे, कड़ाह प्रसाद होआ दे, मौजां बज्जी दियां। ते महाराज जी कुतै 500-500 रपेआ पाइयै 7 दिन इ'यै लेई पिंडा च मौज बज्जी ऐ ते घाटा कैह्दा, पैह्ले दस्सो। 500 रपेऽ दे ते बंदा सुआंखे गोल गफ्फे खाई ओड़दा, जां गलत आखां? कोई नुकसान है एह्दे च? फायदा, फायदा महाराज जी। इस करियै मैं भगवान अग्गें प्रार्थना करां, भगवान इंदी लंबी आयु करेआ और इंदी कमाई च बरकत करेआ। जिन्हें जिन्हें भी तेरे दरबार दे विच कोई पैसा, कोई दाना पाया, उंदे अन्न धन दे भंडार भगवान भरियै रक्खेआ, क्योंकि तू विराजमान आ। मैं सच तुसें आखां, इस ब्यास गद्दी पर गल्लां सच होंदियां न, जेह्ड़ियां बी होंदियां न। मैं इक बारी कठुए आह्ले पासै सदवाह करा दा हा, ते इ'यै म्हीना हा गर्मी दा, ते दूरा दूरा बचैरियां बुड्ढियां पैदल औंदियां धुप्पा दे बिच, जि'यां इत्थूं जंदियां हां, इ'यां दूरा दूरा बचैरियां पैदल औना कथा दे बिच, ते मिगी बड़ा तरस औना, ते इन्नी गर्मी च बचैरियां केड्डी केड्डी दूरा आवा दियां। ते मेरे कोल लास्ट दिन खोई गेआ, जि'यां अज्ज बोला दा, इस्सै गद्दी पर। में आखेआ, "भगवान, इ'यां करेआं कि औंदे साला गी एह् जिन्ने बी लोक पैदल आवा दे न, परमात्मा ने सारें गी इक इक गड्डी देई ओड़ेआ, दूई बारी एह् गड्डियें च औन, दूई बारी एह् गड्डियें च कथा च औन।" महाराज जी, में आखी आया, ओह् ग्रां जेह्ड़े दो त्रै हे, सारे रफूजियें दे, रफूजियें। उस्सै साल मोदी ने